मोर एक झन टूरा हे, अउ एक झन मोर घर के मंडलिन, ओखर मैं एके झन मंडल हंव ददा हो। अरे मैं ह बोले रहेंव हमर घर के मंडलिन ला, देख वो, अरे मैं ह जावत हंव खेत डहर, 10 बजही तहाँ ले तैं ह खेत में बासी लाबे केहे रहेंव। अरे 2 ह बज गे, अउ का करत हे घर में घुसरे घुसरे, अभी ले बासी नइ लाने हे। चल मैं जावंव घर डहर, का बूता करत तेला देखहूं। ले चल मैं चल। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। जय भारती, जय भारती, जय भारती। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। बलिदान उसी पर हुए, जहाँ सत्य अहिंसा और धर्म की पग पग लगती है मेला। वो भारत देश है मेरा, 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 वो भारत देश है मेरा। ए दे मैं घर में आ गेंव, इही मेर ले चिल्लांव। ए, नइ सुनस का वो? कहाँ मर गे ददा? तिहार नो हे, छट्ठी वाले घर चाय पिए ल जाहूं कहात हे। कति चिल्लात हे? ए तोर आगू में। कोन हे? अरे तो कतका बेरा हे? नहीं। कोतवाल काबर चिल्लात हे? जा तिहार उहार मनवाही का जा? सुनत हस, तिहार नइ मनवाय। कैसे? तोला ना वो छट्ठी होत हे, हाँ। तिखरे घर चाय पिए बर बलावत हे, दौड़। तोला? तोला, तोला। मैं? अरे हम काबर छट्ठी वाले घर चाय पिए ल जाबो? हमर घर नइ बनान सकबो चाय ला? ए बता। का? अरे अपन घर वाले के आवाज ले परख लेथे, बोली ला सुन लेथे, त एखर कान में कंगवा घुसरे ददा। कोटवार ए कहात ले बता, ए वो। काय? तोला नइ सुनाय वो? नहीं दाई, मैं कोटवार हूँ, डाहन चिल्लात हे, काय से कहात हे? थपड़ा में देहूँ, सुधर जाबे। कोन ते चिल्ला हस? नहीं, दूसर हे। ते चिल्ला हस? अरे हाँ, मैं चिल्लाहूँ। त कब ले कोटवारी उठा डरे सो? मोला जेवर बर जाय लगही घर घर। इतना मारू नहीं, कहात ले आगे गांव के मंडल। अउ ते जेवर बर जाबे गांव गांव त का कही मन? का? सुनत हस? नहीं, त ते इसने चिल्लात हबे, तोला लाज शरम लगथे, हाँ? संसार ले बाहिर तोरे घर के आदमी हवय, त दुनिया कहात होही, हाँ, फलानिन टूरी हा घर ला छोड़ के गली गली किंजरथे, का ओखरे सेती एखर गोसइया हा चिल्लात, त मोर फदिया करे बर चिल्लात तो बर। ते ह कहाँ गे रहे त कपाट ओधे रहिसे? कोन हे? ते ह। मैं हा घर में हवं, कपाट ओधे हवे, घर भीतरी में हा देखे ल निकले हंव, त तोर आँखी नइ दिखत रहिसे? ए बता। का? सुन। हाँ? मैं ह तोला केहे रहेंव। का? 9 ह बजही हो तहाँ ते खेत में बासी ल धर के आबे कहिके। हाँ? अउ 2 ह बज गे हे, ते बासी ल धर के नइ लेगे हस, त का बूता करत हस बता? कोन हे? अतका पन लीपे बहारे हंव, हमर गांव काली तिहार मानही दई, अइसे कहिके मैं परोसी बतइस हवय, त लीप बहार के टूरी जात के घर में कतका कन बूता होथे, माई लोगिन मन ह जानबो, ते ह जानबे, बहिरी ल आज भर नइ लेगे हंव, त कतेक तोर पेट ह खोला गे हवय। ए बता सियन ह, ए घर लिपाए गा, लिपाए छो। इहाँ धुर्रा के मारे आगी लगत हे। ए डहर ला देखबे पूरा ए छबाय नइ हे। कोन हे? ए छबाय हे। तोर घर जइसे हे तइसे मैं लिपे हंव। हाँ। भारी बतात हव, छबाय नइ हे, छबाय नइ हे कहत हव। ए बता। का? अरे बाहर में जेन कमाथे, ओह जानथे, अउ तेला घर में घुसरे घुसरे। नहीं, नहीं, आज भर हर टूरा जात ला पूछ ले, एको दिन टाइम हो जाथे, टूरा जात मन ह 2 बज जाथे, तभो ले अपन भूख ला सही लेथे, त अतेक तोर पेट ह खोला गे हवय। ए बताबे सियन ह, हैं? ते भूखे भूखे कमाथस गा? कोन हे? ए तो बता दे, नहीं कमाओं कहिके। कइसे नहीं कमाओं कहिथस का? टूरा जात मन ह भूख ला सहे ल जानथे। भारी मैं नहीं जानंव। हाँ, हमन नहीं कमान। हाँ, ये ह तोर पक्ष हे, तोर पानी बोलही, ये मोर पक्ष हे। सबो झन ह। तोर पक्ष हे। अउ ये ह? मोर पक्ष हे। ले तोरे पक्ष में पूछ लेथंव। हाँ, पूछ ले। ये बता मौसी, ते भूखे भूखे कमाथस वो? हाँ, कमाथे। कोन ह कमाथे? टूरा जात, माई लोगिन के घर में के ठन काम होथे, माई लोगिन मन जाथे, ये का जानही? वाह। काम करे न कौड़ी, एकर बहू ह कमाथे, अइसे थोत ले बइठे ते का जानही, कतेक काम कर डरही। भइगे, भइगे। हैं? तोर बोली भर के रे। काखर? तोर। हाँ। अब तोला मैं नहीं रखों समझ। कोन ला? तोला, ते मोर घर ले निकल जा। ये दाई, मोला नहीं रखबे ना, सब तो पूरा में बोहाथे, ते बिन पूरा के धारे धार बोहा जाबे। कोन हे? ते हा। अगर मैं बोहाऊं ना, हाँ? ऐसे तो न्याक। कोन हे? मैं हा। भारी ते रोक डरबे। हाँ। हाँ, काबर बांधा तरिया ल बड़े बड़े अइसे बांधथे हो, तोला लेग के अइसे खड़े कर देतिस, तहाँ बांधा बंधा जातिस। ए, सुना त, हाँ? हमर मेर सुतिया पाट बांध जब बंधाइस ना, हाँ? पहिली मोर बुलवा होइस। अरे आत रे बीर सिंह, तोर खड़ा होय से पानी रुकथे किहिस। हाँ? गेंव तनिया के, अइसे खड़ा हो गया। ते हा? मैं? हाँ। जब पूरा अइस नहीं, गल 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 दोनों ठन टांग के भीतर ले बुलकिस, हाँ? तहन मोला रिटायर कर दिस। हाँ, तोला? बीजक में जाके नहीं घुसरेस, मर जा रहितेस घलो। अब तोला नहीं रखों। कोन ला? ते मोर घर। एवा? ते जल्दी निकल जा, बता दे। तोर आँखी कान नहीं दिखे हो? कोन दिखत तभे मारे हों। गा? गऊ ईमान दिखत तभे मारे। अउ मार ना त। अउ मार। गऊ अउ मार हमला। अरे दादा रे, मोला हँसी आथे दादा। ले ना, मार ना। ले दे, मार के देखे सियानन भूत कांपे के। कोन हे? हम हा काली जुवार हमर परोसी पारा झगरा होय का दई, त ओखर माई लोगिन ह, "ए दाई, ए दाई," अइसे कहय, त महूँ सोचों, मोरो गोसई अइसने मार लेतिस दई, महूँ, "ए दाई, ए दाई," अइसे कर लेतेंव। हम गवन आए हन तब के सधाए हमन मार खाए बर, ले आहार भर मार, गऊ मार, अतेक तो लहू आत ले मार डरिस। अरे दे रे, ले देख ले गा, मार के देखे भूत भागे के तोरे असन सियान ह कहिथे, अउ एक अइसन नारी हे जेमे मार खाए बर लस ले। ले ना, कइसे सुरताथस गोबर्रा? अउ ओतको मोला गोबर्रा, एमे कुछ ना कुछ बात हे दाई, जा पूछ लो। ए ओ, काय? एमे का बात हे ओ? कामा? सुन ना, हाँ? अगर मैं नी मारहूँ तब कइसे होही? भाई, दही ल दही दे, मही ल मही दे, तोर जांगर नहीं चले ना, ये जाम गांव में अच्छा बरन वाले टूरा होही, तेन ला कहि दे मारे। इहाँ बरन वाले टूरा एको झन नहीं हे, लेकिन अब तोर सौंखे हे, त खोज के लई ले, दम हे। कोन हे बरन वाले गा? ले चल गा तहीं हस। अरे चल ना। अरे चल ना ते, चल ना, चल। ए बा। काय? मैं हा ये जाम गांव गल्ली में नहीं। हाँ। निकल के साड़ी पहिर के। हाँ। सुन डरिन टूरा जात मन मंडली गल्ली में निकल गइस कहिके। हाँ। त जाम गांव टूरा मन अइसे टोंक म जाके अइसे लद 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 कांपथे, कहाँ मारे ला आही हो? अरे, सही बात ला केहेस वो। त? तभे ओला केहेंव चल गा बने मारबे अइसे त कइसे कहिथे? हाँ। मिनी ही, मिनी ही। त? सुना त। का? एमे का बात हे तेमे ते मार खाए बर सधात हस? नहीं जानस? मैं का जानहूँ? टूरा जात मन काहीच ला नहीं जानो। हाँ। माई लोगिन अपन गोसइया के 2 दिन, 3 दिन म मार खाबे, देह भराथे। ए ला मैं हा 2 दिन, 3 दिन में मारहूँ, त एकर देह भराही। त? अउ दिन के दिन में सुखाहूँ, अइसन नहीं बने। का? धर। अई लौठी धरे म का हे त दई? गन के पांच लाठी मोला मार, हाँ। महूँ मोटाहूँ। कहूँ भगवान ह कहि देतिस अपन घर के गोसइया ल मारहू, पाप उप नी पड़े अइसे कहिके ना, कतको थके मांदे खेत ले कमा के आय रहिथे टूरा जात मन ह, दे तो वो भात नी कहन, देतेन कनपट देख के जख ले हो जाते ना। फेर भगवान ह कहि दे घर के पति ह परमेश्वर ए, ओला मारहू पाप पड़ही, नरक भोगे लगही, कहि देते कर, नहीं ते कते कस एक हाथ में फटिक तो हाथ धुर जाबे ना। मोला? त? वाह रे आदमी, ए कहाथे दाई, दही ल दही दे, मही ल मही दे, तोर जांगर नी चलत, ए गांव के बरन वाले टूरा ल कहि दे कहिथे। एकर टेंशन मत लेबे, मोला मेड़ुआ समझ गे। निच्चट। अउ ओतको निच्चट हे। अब तोला मारिहंव रे, अब मैं। कोन ला? तैं मोर घर ले निकल, मैं तोला रखबे नइ करंव, चल निकल। हम का गलती करे हन? तैं मोर घर ले कहीं आ बहिनी, तुमन एकदम सब खा, मार खाए म देह नइ भराय हो, मार खाए म सुखाथे ईमान। फेर मैं हा ठगाही ठगा जही दई, ओतेक बरन करके आ हे खेत ले, ओतेक 2 बज गे, 2 बज गे खाए नइ हे। अब कतका मारहिन, कतका कहिके मैं ठगत रहेंव, सही मार के गोबर झींत रहा। अरे मैं तोला नइ रखों रे डंगनी। कोन ला? तैं मोर घर ले निकल। अरे डंगनी ह त कपड़ा टांगे के काम देही हो, रख लेना। ओखरो काम नइ दे, चल जा। कोन हे? तैं जा। मत रखना, मत रखना गोबरा, कतेक मार फभत हवस तेन में रहे के महूं साध हवय। आनी बानी के नाम मत धर, नइ तो टंगिया म खपट। कइसे कर लेबे, कइसे कर लेबे? कोन हे? तैं ह। तैं कहाँ भागबे रे? कोन हे? तैं जिनगी नइ भाग। कोन हे गोबरा? तोर खटिया निकलतिस, तोर मुर्दा निकल जातिस, गेड़हा भैंसा, भारी के बर रहे ल जाहूं मैं। ए दे मौसी, तोर पाँव परत हंव दाई, तोर पाँव परत हंव। तैं ह केहेस, राहक ले बेटा, आजे सुधरही, काले सुधरही केहेस। देख, कतेक नाव धरत हे। कोन हे? कोन हे? इही तोर मौसी के बुध में मोला लड़त हस, मारत हस, इही सिखोवत हवे, इही सिखोत हे तोर मौसी ह। तैं ह मोर मौसी ला कहि देस। हाँ। अब नइ रखों, तैं भागबे धुन नइ। कोन हे? तैं भागबे नहीं रे। मत रख, मत रख, हाँ रे मोर मुसर, तैं नहीं दूसर, एक गड़ी नून तोर ले उन के दून, नवा खटिया टूट गे पाती तोर मुर्दा निकले। अरे ददा रे, कनपट ल पड़ दिस कहत रहेंव मैं ददा। लेकिन नइ पड़े त काबर एकदम हाँसत तक। नइ पड़े हे, लेकिन वो ना जिनगी नइ भागे। कोन हे? अब भी मोला छोड़न धक्का को बनैया तैयार हे, आ जा, आ जा कहत हे। कोन माइकलाल बस्ती में बनाने वाला हे? कोन हे? कोन हे? वाह, भारी तोला डर्राही। तैं कहाँ, तोला कुकुर असन नइ सूंघे त आदमी बहुत दूर। कोन हे? तोला भारी सूंघही, फभत हस। चिरई ह अंडा पारही तोर चुंदी म त गिरे नहीं, तइसे तोर चुंदी ह कतेक फभत हवस। हाव, मैं भगवान ल केहेंव, तैं मोला मानुष जोनी देबे भगवान, त मोर चुंदी ल टाटरी रखबे केहेंव। काबर? कोई दिन अगर कहूँ भूल चूक में चिरई कहूँ अंडा पार दिस, भुइयां म गिरे म टप ले हे कि मोला खवात बनी। नहीं, ओइसन टाटरी नहीं बना हे, ठेठरी खुरमी खा हस तेखर सेती बने। ए दे, कोनो कहि दई, तुंहरे असन सियान मन किथे, भगइया बर बखरी होथे। अउ एला देख, कहाथे, मैं भगत हंव, अउ फेर लुट ले आथे, मैं भगत हंव। ए भागही, जिनगी नइ भागे, मैं तोला बतात। कोन हे, कोन हे नइ भागही, कोन हे नइ भागही? तैं नइ भागस। मैं ये घर ले कहूँ निकल गेंव। हाँ। अउ फोन भर में सुन लेंव। सब तो अइसन तो कभू मत होय जिंदगी में कखरो, आधा दिन में जांवर जोड़ी कहूँ छोड़ देते, त माई लोगिन ला चार झन धर के लेगथे, अइसे घर के आदमी खतम हो गे कहिके बेहोश हो जाथे, टूरी जात हे। अउ धरे रहिथे त मैं का करों जोड़ी, मोला आधा दिन में छोड़ दे जोड़ी, अइसे कहिके रोवत जाथे। अउ तरिया धरे रहिथे चार झन। अउ मैं ह कहूँ फोन भर में सुन लेंव, आशा तोर घर के आदमी मर गे कहिके। अतकी अतकी चूड़ी पहिरों, अब बाहीं भर चूड़ी पहिरूं, सब ला चार झन धरथे, मैं एक्के झन तरिया। कहाँ जाबे रे? ले देख ले दाई हो। कते माई लोगिन अपन घर वाले के सामने में इसने कही दाई? ओला देख, कहाँ रहेस रे बरबट्टी कोदो पैरा? अब मैं तोला जिनगी नइ रखंव। मत रख, मत रख, एक ले सेक परे परे देख, का करबे कर, मोर पाँव परबे पर, जा। जिनगी नइ टरे दाई, अभी मैं कहूँ चाय बनाओ, कहूँ तुरंत चाय बनाही। ए, नइ सुनस का हो? तो लाली तरिया म धोवत हंव। अभी काबर धोथस आनो? तो खटिया रेंग दे त। मोर खटिया घर में माढ़े। हम जात हन, हम जात हन, अपन ददा घर जात हन। तैं आबे धुन नइ आस? नइ आन, नइ आन। बाई, त मैं आंव? तैं त आबे, तैं मैं जानत हंव। तैं आबे धुन नइ आस? नइ आंव, नइ आंव। हर बेर भगथों त मोर पाछू पाछू कुकुर असन आथस, अइसने आबे। मैं? हव। कई ठन कहत हस रे, तोला सुक्खा कराही म बघारिहंव। समझ गे? देख, नहीं, ले बता। अरे भाई, एक कनिक में हमन झगरा होबो, तब अइसने भाग के जाही त बनही का? हैं? ले देख, ए मेर बइठे, ले चल। ए, रे, रे, रे। ले मत आबे दादा, तोर पाँव पर ले। त आना वो। हम तो आगे हन घर में। काखर घर में? अपन घर में आबो दई, हम काखर घर जाबो? तो बन गे। का? कइसे करथस? शरम लगथे, घर के आदमी पाँव नी परे, मैं तोर पाँव परहूँ दई। सुनत हस? का? ई बक्सा में रहेस ना, हाँ। तब मोला विश्वास रहिस। हाँ। ए ह नहीं भागे कहिके। हाँ। अउ जब ओ टोंक में गेस नहीं, हाँ। तहां ले इतना आंसू, इतना आंसू। तोरो? गर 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 आंसू चले। हाँ। हाथ में नहीं पोसाय त का करबे, अइसे ठोमा ठोमा हेर हेर के फेंकत रहे। ते हाँ? हाँ। अई संसार ले बाहिर अधिक मया करथस। अधिक मया। तभे वो महीना नहीं पूराथे, पानी ह तोरे आंसू पानी ह गिरथे। बस उही चीज, समझ जाते। मया के आंसू ह आँखी डहान ले आथे, ओखरे सेती पताल के चटनी मत खा के, कस के खाथस, नाक बोहाथे, फेंकत हवस, भारी आंसू आथे कहा। दादा, तभे मैं कहाँ दाई हो, कइसे मोर आँखी डहान ले सूखा हे, नाके डहान ले भर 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 गिराथे कहात रहे। हाँ। मैं कहत रहों, मया के आंसू नाक ले गिरथे कहत रहे। हाँ, भारी मया करत हवस। हाँ। ते हाँ, बहुते मोर आत्मा ल मत लेसे कर ईमान। कइसे हो? सोचबे ना त माई लोगिन के हाथ म रहिथे टूरा जात के जान ह। कइसे? अउ कइसे हो किथस? हाँ। बहुते मोर आत्मा ल लेस डरबे, अब ए घर में मोला रहेच बर नइ हे, अइसे कहिके मोर आत्मा फट जही ना। हाँ। रोज तोला रामगढ़ के देवत हूँ। हाँ। एको दिन मुसवा दवल मिलाहूँ। वही दे। मर जाए। देख, अइसने म कोन ला रिस नइ लगही? ओ, दुनिया के संसार के माई लोगिन चाहथे मोर बाही भर चूड़ी रहय, मांग भर सेंदूर रहय, मैं गली में रेंगों त फभों अइसे किथे। अइसे कोई औरत नहीं हे जेन अपन घर के आदमी ला कहीं देख नी मारे। ओ, हम नहीं मारन दाई, हमर जोड़ी मरखंडा रहस, ताही रहस। ए दे, अइसने में दाई मोर चढ़े रिस घलक उतर जथे। हैं? अइसने म कहूँ मोला दू दिन ले बासी नी दिस, नहीं मांगों मैं। का बात? अरे मुंह भर मीठ जबान दे दे, ओतके म आदमी संतुष्ट हो जथे। ए दे सुनत हस? का? बनिहार ह ना उहाँ काम करत हे। हाँ। थ्रेसर ह चलत हे, धान ल मिंजत हे, खाना बन गे होही, दे नहीं तइसन मैं उधर फेर जाहूँ भाई, कोठार। झगड़ा लड़ाई के मारे कहाँ खाना बनी, अब बनाहूँ, ते जा खेत म, ए दारी धर के लाहूँ। इही ला तो कहिथे हो। का? अरे जांवर जोड़ी के झगड़ा, हाँ। देखइया मन लबरा। तब जांवर जोड़ी कतेक झगड़ा, एक कन झगड़ा होबे तहाँ, ए जइसे, ऐसे रिसा असन होबे तहाँ, कइसे हो? खेत तहाँ जाना अइसे केहे लगथे। भई गे। का? एकर बात ले बताहूँ, तुमन एकदम हाँसू दाई। का बात हो? हैं? मत दई हमर फधियत मत कर। बताहूँ चे वो। ले तो बता। परोन दिन फेर झगड़ा होगे न एकर संग। दू दिन, तीन दिन में हमन झगड़ा होतेच रहिथन। परोन दिन जब झगड़ा होय, धान लुए ल बनिहार मन संग जाना रहय। का करबे? एकर अब अच्छा त मैं ह झगड़ा कर रहा हूँ एला। ए ह मोर संग नी बोले, मैं एकर संग नी बोलंव। गटर गटर अपन हेर के मैं भात ल खा लेंव, यहू हेर के खा लिस। रिसे रिस म। रिसे रिस म। त? जब डोली म गेन दाई, एक ठन टोंक में ए बइठिस, एक ठन टोंक में मैं बइठेंव, मंझन ले एक ठन डोली ल लू देन। रिस म। रिस में। त? कतेक बूता होथे उसने तहू मन झगरा हो। त झगरा हमें बूता रब ले हो जाथे। रब ले हो जाथे। तुम्हर पाँव परत दाई तुमन मत हो। त? नहीं तिसन भाटो मन तुमन ला दर्रत ले मार डरही। सुनत हस? काय? ज्यादा में मत हो झगरा ही। मैं ह अपन घर के आदमी ल चट उंगली में नचाथों, एती आ अइसे कहूँ त मोर तीर में आथे, ओती जा अइसे कहूँ त ओती जाथे। तुमन ओतेक पन नहीं होई त मत झगरा हो, मार डरही मान। सुनत हस? का? अरे खाना नहीं बने त कुछ नहीं होय। हाँ। सियानन किथे, खेती अपन सेती, जब तक तैं खेती के मेहनत ल नहीं करबे, त ओकर फल नहीं मिले। मैं जावत हूँ खेत डहर। हाँ, ले जा। ते घरे चल। हाँ। मैं ह खेत डहर जावंव। जतन करव धरती के संगी, जतन करव रे। जतन करव भुइयां के संगी, जतन करव रे। जतन करव धरती के संगी, जतन करव रे। जतन करव भुइयां के संगी, जतन करव रे। मोर जतन करव ओ, मोर जतन करव रे, मैं माटी महतारी ओ, दुख दुख के गिरैया संगवारी ओ, संगवारी ओ। मोर जतन करव रे, ओ, जतन करव धरती के, जतन करव रे। जतन करो भैया, जतन करो रे। जतन करो धरती के, जतन करो रे। जतन करो भैया के, जतन करो रे। ले देखव, ए डहर के फसल हन मस्त हे। इही मेर सरना धान बोए रहेंव, तेने मस्त एक के बराबर हवय। ले देखव संगवारी हो, मैं एक ठन बात ला आप मन ला नइ बताए रहेंव। मोर एक झन बहिनी हे। अरे मोर बहिनी ह अनाथ गरीबिन हे। संझा खाथे त बिहनिया रिता रहिथे, अउ बिहनिया खाथे संझा रिता रहिथे। का करबे महतारी हो, अरे अपन अपन करम किस्मत के बात हे। जतका बेर मोर बहिनी के सुरता आथे महतारी हो, ओतके बेर मोर आत्मा ह रोथे। अरे कोन जनम में का कर्म ल करे रहिसे, त एक झन मोर भांचा भर अइसे, तहां ले दमांद ह आधा बीच में मोर बहिनी ल छोड़ के चल दिस। अरे मोर बहिनी ह भांचा ल पोसे कि अपन शरीर ल चलावे। कहिथे, सियानन कहिथे, अरे जेखर कोई नइ हे, ओखर बर भगवान घलक नइ रहय, अइसे कहिथे। का करबे महतारी हो? अरे मैं ह कहिथंव कि देख बहिनी, मोर घर पांच झन नौकर ह 12 महीना चलत हे। अरे नौकर के भांति तैं मोर घर कमाबे, कम से कम चैन से खाना ल खा लेबे, अइसे कहिथंव। लेकिन मोर बहिनी ह नइ माने। कोई बात नहीं, ए डहर के खेती अच्छा हे। अरे मैं तरिया पार के खेती ला देख के आंव, ओ डहर कतका बने। देख ना बहिनी, हाँ, एक झन मोर लइका, वो लइका कते डहर मुड़ में राख नाक निकले हवय ईमान से। कतका ल मैं रात दिन खोजत रहंव, कोन तरफ गे हवय ईमान। अइये पप्पू नइ हस का रे? देख ला बहिनी, मैं चारों तरफ ला खोज डरेंव, कोनो कोई नइ दिखे। ए मास्टर। का हे? हमर घर लइका ल देखे हो का भई? अच्छा, तुंहर घर पप्पू ला? हाँ। हाँ, ओला त मैं देखे हंव। कोन डहर हे? ओह ना, वो छट्ठी वाले घर, जेन नाचा वाले आए रिहिस ना, हाँ, हाँ। ओखर संग में वो भात खइस हे, ओखर बाद को जनी ओखर पेट भरिस कि नइ भरिस, ओह पतरी मन ला अउ देखत रिहिस हे ओह। ए दई, ओखरे घर गे हवय मास्टर। हाँ, हाँ। ले मैं जावत हंव। ओ डहर ले पता लगा के आवत हंव। हाँ, हाँ। अइये पप्पू। देख ना बहिनी, हाँ। कोन तरफ गे हवय दाई, तहां ले दाई मोला भूख लगत हे। दाई मोला भूख लगत हे, सताही। अउ लइका कइसन बइहा बरन घूमत हे मानसी। परदेसी बेटा। पीरिति लगा के जा रे मोला। देख ला बहिनी हो, काखर लइका धुन मार मस्ती होत हवय, ओखर माँ बाप देखही तहाँ ले फेर मोला आके गारी दिही। अरे ए पप्पू। ऊ लइका वइसने हवय, झगरा बानी मानसी। देख, देख, काखर लइका ला मारे बर मार उबारत हे तेन ला। हाय रे हाय, भकला रे हाय, हाय रे हाय, भकला रे हाय, हाय रे हाय, भकला रे हाय, हाय रे हाय, भकला रे हाय। खावत रे वो मीठ मीठ लागे, खावत रे वो मीठ मीठ लागे, छुअत में छरिहा। हाय रे हाय, भकला रे हाय, हाय रे हाय, भकला रे हाय, हाय रे हाय, भकला रे हाय, हाय रे हाय, भकला रे हाय। कहाँ रे रे बाप, हवय नहीं तो? रात दिन तक गली गली में बइहा बरन घूमत रहिबे, अउ घर में आबे तहन दाई मोला खाय ल दे, खाय ल दे। अउ जेन जेन के लइका ला तैं रात दिन मारत रहिथस, बस हवय नहीं तो? हाँ, कते कर तोर ददा हवय, जा बताबे। ददा गो। जा, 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 कते आय तोर ददा के। ईमान मा तोर हरा हरा ठोस लो। ईमान। नहीं, नहीं, हीरा। नहीं मारा बेटा। चल बेटा। मैं नहीं मारा बेटा। देख तो बेटा, तैं जेन जेन ला ददा बाप कहिके मोर आत्मा ला रोवावत रहिथस बेटा। देख तो बेटा। हाँ दाई। आज ओला ददा बाप कहत हस बेटा। हाँ दाई। आज नहीं बेटा, आज तोर बाप के ददा नानपन ले चले गे बेटा। हाँ दाई। वही अनाय धर्म के ददा जेन जम्मो बइठे हवय तेन नंगा। दाई। हाँ बेटा। ये धर्म के ददा ए दाई। हाँ बेटा। दाई, मोला बहुत जोर से भूख लगत हे, का कने खाए बर होही दे ना। देखी बेटा, तोला मैं घर में रहा कथंव, तैं घर में नहीं रहस हीरा। आथस तहाँ ले दाई मोला भूख लगत हे कथस गा। एको कनी चावल दाल ह नहीं हे बेटा। मैं कहाँ के अभी भोजन नहीं बनाए हंव गा। दाई। हाँ। भात नहीं ते का कन एक आध ठो म पसिया होही तेन ला दे ना दाई, मोला एकदम जोर से भूख लगत हे दाई। बेटा। हाँ। एको कनी कनी नहीं हे, तोला कहाँ मैं अन्न के पसिया ला देहूँ बेटा। बेटा। हाँ। ओखर ले चल बेटा, मैं काखर घर में लेगहूँ। ओखर ले मोर मइके अतका बड़े आदमी हवय बेटा। ते जेन चीज खाहूँ कबे मोर मइके में तोर ममा घर, ओ चीज तोला खवा दिही गा। दाई। हाँ। ममा घर जाबो कथन त ममा घर खाय ल दिही दाई? हाँ बेटा। का का दिही दाई? ए दाई, तोर ममा घर के बात का बताहूँ बेटा, तोर ममा घर खीर खाहूँ कबे त खीरे खीर खवाही, रोटी खाहूँ कबे त रोटी च रोटी खवाही बेटा। ओमन बड़े आदमी दाई, जाबो त खवाही। हाँ बेटा। त चल त दाई ममा घर जाबो। ले चल जाबो त। चल दाई चल। खीर खाबो, खीर खाबो, खीर खाबो गा। ममा मामी घर जाके हमन खीर खाबो, खीर खाबो, खीर खाबो गा। ममा मामी घर जाके हम खीर खाबो। ममा मामी घर जाके हम खीर खाबो। ए डूमर के फर ह दिखत हे, ओला मैं खा लंव का दाई? बेटा। हाँ। तैं आज ए डूमर के फर ला देख के तैं लालच मरत हवस हीरा। हाँ दाई। नहीं, नहीं बेटा। तैं अनाथ गरीबिन के लइका अस बेटा। तैं आज ए डूमर ला अगर तैं खा लेबे खाली पेट में गा, आज तोर पेट में कुछ दर्द आ जाही बेटा। बिना मौत मारे रास्ता में मर जाहूं गा। दाई। हाँ। एक दू ठन खा लेथंव, मोर आत्मा जुड़ा जाही दाई। नहीं, नहीं बेटा, वो भैया के खेत दिखत हवय, अगर भैया खेत में खाना लाए होही, तोला मैं खेत ले खवा के लेगिहंव बेटा। उखर खेत तीर आगेन दाई? हाँ बेटा। ले चल त दाई। ले मैं आवाज देवत हंव, भैया अगर खेत में खाना लाए होही, वही करा तोला खवाहूं। हाँ। देख तो भगवान, आज मोर बार बार डेरी आँखी ह फरकत हे, डेरी भुजा ह फरकत हे। कोन जनी आज मोर घर का अपसगुन होने वाला हे। हे भगवान, आज मोला मोर बहिनी के सुरता ह घेरी पेट आवत हे। अरे मोर बहिनी ह आ जातिस, एक नजर देख लेते मोर आत्मा ह जुड़ा जातिस महतारी हो। बार बार मोर बहिनी के सुरता आवत हे। हे भगवान, अरे जेन भी होबे तेन सही होबे। भैया, ए भैया, नइ हस का गा? देख लो महतारी हो, आज बीच खार में मोर बहिनी कस आवाज मोला मिलत हे, लेकिन मोर बहिनी ह बीच खार में आही त आही कइसे? मोला लगथे, मोला भरम हो गे। आई भैया। ए तो मोर चंपच कस आवाज लगत हे, लेकिन कोन डहर ले चिल्लात हे? भैया। चंपा। कइसे तैं देखत हवस गो? मैं तोहे चाहत हाँ भैया, पाँव परत। खुशी रहा चंपा, उठ जा बहिनी। ए दे चंपा। हाँ गो। आज तोर सुरता ह मोला घेरी पे आवत रहिस बहिनी। अरे मैं कहत रहेंव, मोर बहिनी आ जातिस, एक नजर देख लेतेंव, मोर आत्मा जुड़ा जातिस, कहत रहेंव। हाँ भैया। आज तैं आ गेस बहिनी, मोला अति खुशी लगत हे, लेकिन एक ही ठो बात हे, तोर बर मोला गुस्सा लगथे। का बात बर भैया? देख तो चंपा। हाँ। तैं ह एके झन मोर घर में आ गेस बहिनी, कम से कम भांचा ल घलक संग में ला लेतेस। ए दई, तोर भांचा के बात करथस भैया? हाँ। तोर भांचा बिगर मैं कहाँ एक पल मैं रास्ता में गुजर सकिहंव गो? त भांचा लाने हस? हाँ, लाए हंव भैया। कहाँ हे भांचा ह? पप्पू, आना बेटा, तोर ममा हवय गा। हाँ। ले देख ला महतारी हो, मोर भांचा ह बड़ दिन के बाद ममा ल देखे हंव, अइसे कहि कतेक खुश हे, ले देख। ए भांचा, आ! तैं निच्चट लेड़गा हस भांचा, भले बाढ़ गे हस। ए बता, मोर तैं कइसे पाँव परत हस? मोर दाई ल बड़े आस नहीं। त मैं तोला बड़े दाई नहीं कहूँ? सुनत हस भांचा, मैं ह तोर दाई ले बड़े हंव। वाजिब बात हे, अगर कहूँ मैं ह माई लोगिन होतेंव, तब तैं मोला बड़े दाई कहि के मोर पाँव ला परतेस। अब मैं ह मावा लोगन हंव दादा, तैं ह मोर पाँव नइ परस, मैं ह तोर पाँव परहूँ। तुमन हमर बर गंगा तीरिथ के समान हो। पाँव परत भांचा। ले देख लो महतारी हो, मैं तुमन ला बताए रहेंव, मोर भांचा मन अनाथ गरीबिन हे, संझा खाथे त बिहनिया रिता रहिथे, अउ बिहनिया खाथे त संझा रिता रहिथे। अरे मोर घर में मोर भांचा अउ मोर बहिनी आए हे, मोर भांचा के हाल ला देख लो महतारी हो, कतेक चिरहा चिरहा कपड़ा मन ला पहिन के आए हे, ए दे देख लो दाई हो। भांचा, मैं ह बड़े आदमी हंव भांचा, मोर घर में आ गेस, तोला कोई चीज के चिंता फिकर नइ हे। ए बता, तैं खाना खाए हस धुन नइ खाए हस भांचा? ममा, हाँ। तैं खाए के बात ल पूछथस ममा। हाँ। आज ले 3 दिन होगे मोर मुंह में पसिया ह निके हे ममा। वाह भांचा, ले देख लो महतारी हो। अरे कहत लगे मंडल के भांचा, 3 दिन होगे खाना नइ खाए। भांचा, हाँ? अगर मैं तोर सामने में कुछ बोलत हंव, त तैं ह कहिबे ममा ह कोन कोन ले खाए हे, त एला एक ले सेक गोठ आवत हे से कहिबे। सियान मन कहिथे, अगर भूखा को भोजन मिल तो जाए, त ओकर आनंद ला का पूछबे। प्यासा को अगर पानी मिल तो जाए, त ओकर आनंद ला का पूछबे। भांचा, मैं तोर सामने म अब कुछ नहीं बोल सकंव। काबर? तैं ह 3 दिन के भूखे हस भांचा। तैं ह मोर घर में आयस भांचा, मैं बड़े आदमी हूँ। घर में जाबे अउ तोर मामी ला कहिबे। हाँ। दबके के साथ में बोलबे। मामी ला? तोर मामी ला। मामी ओ, अइसे कहिबे, मोर बर गरमे गरम खीर बना कहिबे। तोला देखते साथ खीर बना दिही भांचा। अउ कहिबे मस्त मोर बर पतला पतला रोटी बेल कहिबे। तुरंत तुमन ला देखते साथ पतला पतला रोटी बेल दिही। हाँ ममा। अउ पहली सबसे शुरू ते चाय बनवाबे। मामी ला? तोर मामी ला? हाँ। मोर घर भांचा 20 ठन भैंसी हे, तेमे के 10 ठन भैंसी ह लगत हे, पांच ठन गाय हे, दू ठन गाय लगत हे। त तैं ह ना, हाँ। भूरी भैंस के दूध के चाय बनवाबे। अउ कारी भैंस के ममा? कारी भैंस के मत बनवाबे। काबर? भूरी भैंस के दूध ह गाढ़ा परथे, अउ कारी भैंस के दूध ह पतला परथे, त पतला वाले के मत बनवाबे। जब भूरी भैंस के दूध के चाय बनही भांचा, तहां ते अइसे पीबे, मार सरपट, सरपट पीबे भांचा, 2 दिन में तोर देहे आ जाही। हाँ ममा। ए चंपा, हाँ भैया। देख तो बहिनी, हाँ गो। भांचा 3 दिन होगे खाना नहीं खाय के कहत हे। तैं हर अब ले घर में ले, तोर भौजी कर मस्त गरमे गरम खाना बनवा खवा देबे। हाँ भैया। ले, ले। हाँ, हाँ। ले चल बेटा। कतका बताइस ना तोर ममा? ए दागेन बेटा, कतका ओखर घर देख तो महल बरोबर सजे हे गा। हाँ बेटा, का चीज के अंकाल ओखर घर में गा? ले मैं आवाज देवत हूँ बेटा, भौजी होही घर में। अइये भौजी नइ हस का ओ? लाज नी लगे मरारिन मन ला ईमान। हमरे पारा भाजी ले लो, भाजी ले लो, कहिके आथे बहिनी। ओ पारा जाओ, भाजी पाला खान पेट बिगड़थे, मैं भाजी पाला, मैं आलू के चटनी बना के खा लूं, फेर भाजी नी खांव, मोला देखे नी भाय भाजी ह। ईमान पेट बिगड़ जाथे, मैं नी खांव। जाओ पारा बेचू। देख ले बहिनी हा, बड़े आदमी घमंडी आय, दुनिया भाजी पाला ला खा के जीवन ला बितात हे महतारी, अउ एला रोग बीमारी सवत हे। आँखी ह फूटे रथे दाई, त कान ह सुनाथे, त मया जार के आवाज ला परख लेथे आय। ओ घमंडी गोठ ला देख, कतका बराय बरोबर गोठियाथे भाजी वाले कहिके। अई हमन भाजी वाले नो हन बहिनी, सगा आथन ओ सगा। अई कोन सगा ए? आज मैं कतका खीर पूड़ी बनाहूं, अइसे कहत रहेंव, कत्ते सगा ह रोना पर गे दाई, मैं देख ले लों। नानू खिड़की हे हमर साइड ले, कत्ते सगा दे, घुच ना गा होती। अई, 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 अई। जेन कनवा के दुख रह किथे, तेने आगू म आ किथे बहिनी, हमर ननंद रमकरिया हा 3 दिन में फरे बर भुला जाही, फेर हमर ननंद हमर घर आए बर नी भुलाई माँ। रात दिन, रात दिन अपन घर बर, ओह गरीब आदमी हे, हमें घर में आन बहिनी, एक ठन डोली बहारा नी रहाय, अइसे पसीना ल फटिकबे, जांगर ल ररेरबे, त चीज ह बनथे, फ्री म चीज ह नी बने। जाली, भौजी, मोर भैया भौजी घर तो बड़हर हे, मोला देही चके घेरी भेरी, घेरी भेरी आत रहिथे पेरनहीन डोकही। जाते साठ एक झन लइका आइस तहां ओकर घर के आदमी मर गे, जन्नम के पेरनहीन हे, शादी नी हो रहा, नी त हमर घर कतको पैसा कमा के लाने, ओकर भैया एक ठन ह नी पूरे ईमान, डोकही असन हवे, ते रात दिन, रात दिन हमर घर आत रहिथे, मैं हर बेर खवाहूं, अइस खवाए, ए दारी न भूखे रेंगा देत मोरो नाव आसा नहीं मान, देखत रहिबे। अइये भौजी, काय तैं सपनाथस दुन बार राथस ओ? कोन अस, कोन कपाट ला खोला? अई हम आसान बहिनी। अई ते आस, ए दाई, ईमान, सब घर सगा सोदर आथे रे, हमर एक झन ननद आतिस तो कहिके मैं कब के कुलकत रे बहिनी, बाप रे। खुशी रहा भौजी। गऊ, मोला कतका गंगा नहाए असन लगत हे, ननद आइस त मैं देखे नी भात हे, फेर का करबे बहिनी? पप्पू, ए भीतर ले चल, गोड़ धो गा। पिलाओ का दाई? नहीं बेटा, खाली पेट नहीं पिए बेटा। अब रांधहूं ना दाई। हाँ, रांधत हे बेटा। हले चल दाई। हाँ। आई एके झन आहस। तोर भांचा घला का आही हो? आई भांचा घला आहे। हाँ। हम नानुक के देखे रहेन दाई। पप्पू, हाँ बेटा, ए तोर मामी। छिल दाई, हम डरा गे रहेन। कहीं आ लइका ते मोर पाँव परबे। भांचा भचुरा तीरथ बरत हे, किथे भांचा, मैं ह तोर पाँव परहूं, चल। पाँव परत भांचा, एदे ले से टारना भांचा। गऊ कहा जर हो गेस भांचा, बर बिहाव करे के लइक हो गेस गऊ। कइसे चरचिरहा साला पहिरा के लाने हस? भौजी। का? पेट बर अन ह नइ हे भौजी, तन बर कहाँ कपड़ा पाहूँ मैं हो? हाँ, हाँ, बने कहाथे दाई। अइसे में मोर भैया घर लेगहूँ चिरहा फटहा ल पहिरा के त नवा नवा लेही, कमती चालबाज हे ईमान, अउ चिरहा ल पहिरे ते में पोतनी लोढ़ा दूँ, फेर मैं कपड़ा नइ लेंव, भारी आ हवय। भौजी। का? थोर बहुत खाना होही त लइका ल दे देते हो। कच्चा पुना हसो, काली जुवार हमर पड़ोसी घर खन ननद आ रहा, का गोठिया दुनो ननद भौजई, वह गली में रेंगे, अइसने मोर ननद आती दई, आती से, मने वो आहे तेन दिन के मैं का खुशी लागत बनी, मैं दखन पूछ दे, तइसे लागत फेर का करबे ईमान। आना दई, बैठ लेना। आ, आ, बैठबो, गऊ बैठबो। देख ना भौजी। कच्चा भी में आ, ए भौजी, भौजी, आना गोठियाबो। काय गोठियाबो बहिनी? लइका ला थोर बहुत पसिया होही दे देथे, तहाँ ले जेन गोठियाए के शौक हे, तेन बात ला गोठिया लेबो। पसिया ला? हाँ। अई, अतका हमर घर गाय गरुआ हे, जानथस, कोरी भर तो भैंस हवय, गाय हवय, त कहाँ के पसिया बची? हम दू झन हवन, ओ टूरा पढ़े ल चल दे हवय, दुनो कोई बर एक फोहई के रांधथन, तेन दू जुवार घलो पुर जाथे। तोर हाँ भैया, भौजी। तोर भैया पोटा सकला गे, अतका कन खाथे। नहीं खाथों बने जमा के। हाँ भौजी, काबर नहीं खाबे बहिनी? त ये दे दाई, ते आस कतका बढ़िया लागत हे वो। अभी ना सब ला, सब जलही तइसे ना तरिया नहा जाबो दुनो ननद भौजई। काय होई भौजी? त हत्ती हे तरिया बड़े। काट लगे ननद भौजई हो। हाँ वो हमर गाँव के, जाम गाँव के मन ना, ते आथस त, अई आशा टूरी अपन ननद ला लेगथे, वहाँ तरिया रेंगत जात ही, दुनो कोई कत्तेक मार ननद भौजई से कही चलथे वो, आना एक चक्कर रेंग के आबो। भौजी, का? ते चक्कर कथस भौजी? हाँ। मैं पूरा बस्ती भर ला बैठत हूँ, हाँ। फिर लइका ले कनिक ना थोर बहुत खाना होही दे देथे भौजी। आई खाना हो? हाँ। ये दाई अतका बेले नहीं बताते सो, मैं खाना हो ना, मैं पढ़े लिखे नहीं हूँ, अनपढ़ आदमी खाना पीना का भात दे ऐसे किते, त जानते हो? हाँ, भात हो, भात। ये दाई, हमर गाँव के नियम बहिनी, हमर गाँव में काली जुवार, हमर जाम गाँव में, काली नहीं दाई, परोन दिना बैठका होइस हवय। का चीज बर ओ? भाई, चौक म बैठका होइस हे बहिनी, कटाकट बैठका म सब आहू, जेन नहीं आही तेला डांड़ परही, ऐसे कि तोर भैया हा कहाँ गे रिहिस हवय, लोहारा उहाँ ले से लक्कड़ धक्कड़ जाना गा, का बैठका होथे सुन के आबे से कहि भेजे रहे हंव। बने भेजे त बहिनी। दाई, त बैठका म होय हवय, हमर गाँव के मन हा एक हफ्ता ले उपास रिही, पूरा गाँव भर। रही धुन रही गे हो? आई ये दे दू दिन, उही दिन नहीं किहिन हो, हमर गाँव के मन हा, हाँ। एक हफ्ता ये रही उपास रही ऐसे कहिके। चालू करे उपास के त ये दे आज ह तीन दिन होवत हे उपास रही। हाँ। त दई अभी मोला लागी रसन लगत हे, मैं जिनगी म, ते जानत हस मैं आज तक उपास धास नहीं रहा। हाँ, नहीं रहत रे। त दई तीन-तीन दिन के उपास में रेंगासी घलो नहीं आत, मैं थर्राक गिर जाऊं। अभी चार बेर खा डरे हूँ, कोन जुग पतियाही ना। भौजी। का? तुमन उपास हवा बहिनी। हाँ। त लइका लोगन ला तो खवाते हो, तुम लइका मन घलक उपास रथे। आई, गांव भर के लइका मन ला पांच ठन, छह ठन ट्रैक्टर लगथे। गांव म कतेक लइका हे जानत हवस? लोहारा लेगथे, होटल ले समोसा ल दू-दू ठन खवा के लाथे, शाम अउ संझा अउ बिहना। हाँ भौजी। त? त भौजी। हाँ। हमन ह गैस में कनी चावल देथे वो, मढ़ा लेथेन भौजी। अई, अई, गैस में खाना में ते ह मढ़ा डरते त मैं नी बना सकते। जेकर घर में आगी गुंगवा अउ गैस के खुशबू आगे, उकर घर गांव भर ह रफ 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 आही। जेन एक कर रांध दिस, गांव के उल्लंघन कर दिस बइठका के, ओला गांव खेदारबो, ओखर खेती खार ल बांटबो, अइसे केहे हवय। त अतेक अतेक हमर खेत खार ल बंटवाए बर नइ हे बहिनी, हम आठ दिन ले उपास रहिबो तेन नइ जनाय, हमर खेती खार ह रहि जाय। हाँ भौजी। त गांव म रहे बर हे बहिनी, गांव के नियम से चले लगथे, जइसन कही सियान मन तइसन करे लगथे। हाँ भौजी, चार के राय म तो रही के लगही वो। त? ए भौजी। का? दाऊ पारा बहुत अकन लइका हे। हाँ। कहूँ थोड़ बहुत रखे होही ना भोजन, हाँ। मैं खवा के ओखरे घर ले लात हँव वो लइका ला। त तोर दाऊ ह दूसर गांव के? इहीच गांव तो तोर दाऊ ए का दई, जेन नियम ला हम करत हन, तेन नियम ला तोर दाऊ ह करत हवय। नहीं भौजी, हाँ? तभो राखे रथे घलो लइकोर घर में। उहू मन ला तीन दिन उपास रहे ल होगे हो। कतेक लइकोर घर ए मन ह? ई, तभो न उखर घर तीन चार झन लइका हे ओ। हाँ, जा, उखर घर मांग के खाबे, तोर भैया ल गांव खेदारही, तोला बने लगही, तोर छाती जुड़ाही। ओहे सरे जी चुट्टी, पेट ला धोकारत हे का बहिनी, रात दिन आते साथ मोला भात दे भौजी, भात दे, ए दरी भात ते भात, एक ठा सीथन नहीं दो मैं ईमान। देख तू, अतेक बड़े मंडल कहत लागे मोर भाई ला। अउ मैं दाऊ घर लेग के लइका ल अगर खवात हंव त दुनिया ह मांग के खवात हे कहि कहि दिही। मोर भाई ओ बात ला सुनही तहन ओला नाराज होही भगवान। बेटा। हाँ दाई, जुरगे दाई। काला चुरई के बात ला कहूँ बेटा, हमन तिहें डबकत हवन गा। कइसे कथे दाई? नहीं, नहीं बेटा, इमन त अभी सात दिन ले उपास रहिबो कथे बेटा। उपास हवे दाई? हाँ बेटा। बेटा। हाँ। ओखर ले बेटा, तोर ममा आही ना, खाए हस नहीं भांचा कहि, खाए हंव ममा कहि, कहि देबे बेटा। दाई, हाँ। आए हों ततका बेर के खवाई तो बहुत दूर के बात, एक लोटा पानी पिए बर नहीं देते, कहाँ खाए ल देहे कहि कहूँ दाई? नहीं, नहीं बेटा, अपन मया अपन आत्मा होथे, एक ठिन जीव बनथे बेटा। आज मोर भैया करा नहीं खाए हों कबे, ओखर आत्मा जल जही बेटा। हाँ दाई, मैं खाए हूँ कबे। हाँ बेटा। चल गा, घर डहर जावा। काबर मोर बहिनी अउ मोर भांचा आए हे। अरे, एके संग हम खाना ल बइठ के खा लेबो, कतेक बढ़िया मस्त आनंद लगही। अरे, बइठ के दुख अउ सुख ल गोठिया लेबो, मस्त मोला आनंद लगही। चल, मैं घर डहर जावंव अउ बहिनी सन बइठ के खाना ल खा लेहूं। ए, नहीं सुनस का वो? हई का हे? हई, आजे तोला खेत में कमाए बर रिहिस हवय। कइसे? एक कन तो जल्दी आ जाए कर एको दिन। हई, तोर बहिनी आहे, अउ भांचा आहे ओ। मोर बहिनी आहे? त दई गजब दिन में आइस ओ, हमला का का आनंद लगिस दई, आइस त ओ ईमान। हाँ। ओतके बेर में नहाय ल जावत रहेंव, कपड़ा लत्ता ल धर के बाल्टी में। हाँ। ओ दतकेच में गे रहेंव, तहाँ ले ओदे घर वाला ह बताथे, हाँ। अई कहाँ जात हस आशा? कहिथे, नहाय ल जात हूँ। हाँ। अइसे कहे, हाँ, तहाँ कहाँ जाबे ओ, तोर ननद अउ तोर भांचा त आस हे सुखी। उहाँ जब पल्ला भगत आहे वो, ईमान मोर सांस ह भर गे रिहिसे, डेरौठी नी चघन सकत रहेंव, ईमान सांस भर गे रिहिस हवय त। हाँ। तहाँ मैं जानत हूँ ओखर गरीबी स्थिति ला। हाँ। आते साठ चूल्हा म आगी जोरे हंव, खीर बना देथों से कहिके, हाँ। जल्दी खीर ला मढ़ा देंव, अउ खीर के चुरत ले दई, ओतका पिसान ला सान देथों से कहिके, पिसान ला साने ल बइठे रहेंव। ओतके बेर भौजी अइसे कहि चिल्लाथे तोर बहिनी ह। हाँ, हाँ। हाँ, तहाँ ले धरा रपटा कपाट ला खोले हवं, तहाँ ले गोड़ धो लो अइसे कहि पानी देन त हम गोड़ धो नइ धोन भौजी, हम खाना खाबो अइसे कहिथे, त अतका व्यवस्था में तुहरेच बर जमाए हों केहेंव। कतेक सुघर दाई, हैं? कतेक सुघर मोर बहिनी ल वा गरमे गरम खीर बना डरिस। तोर बहिनी नी बना हवा? मोर बहिनी बर हो। तोर बहिनी बर बना हे, तोर आते साथ तोर बहिनी खीर बना दूं ते खाबे। बहिनी बर के तोर बहिनी बर वो। हाँ। तहाँ ले एक पार तोर बहिनी बइठिस हे, एक पार भांचा बइठिस हे। मैं पतला पतला से रोटी बेलत गे हंव, अउ गरमे गरम बनात गेंव, खीर ह चुर गे रिहिस हे। हाँ। एक थारी खीर ला दे देंव, अउ पूड़ी ल देवत जांव। मैं बनई के मारे मोर हाथ ह थक गे रिहिस हे, फेर का दई, हम भांचा भचरा ल नी खवाबो, त कोन ला खवाबो? अतेक अतेक चीज हवय, तोर बहिनी नी मानहूं त कोन? तोर परिवार ह मोरे, अउ मोर परिवार ह तोरे। सही बात हे ना दाई, एखर परिवार ह मोरे, अउ मोर परिवार एखर हे। कतेक सुघर मोर बहिनी बर खीर बना डरिस, पतला पतला रोटी बेल डरिस, तोर पाँव परत दाई। कतेक सुघर मोर बर। अरे मैं कोन देवता में का जल ल चढ़ाए रहेंव, जेमे एकरे जइसे मोला नारी मिले हे। किस्मत वाले अस ओ, किस्मत वाले। किस्मत वाले, सही बात हे। किस्मत वाले सुग्घर जांवर जोड़ी मिलथे, नहीं त रात दिन झगरा, रात दिन झगरा। सही बात हे ओ। ए दे मैं अपन माता राम ला बतावत। हाँ, बने बताय हवस। कहूँ मोर बारे में बताएस, मैं अत्ती मुँह बाढ़ हों, तोला लड़त लड़त वहा दिन जामगांव खेदार दूहूँ ना। त। हाँ। त ओ तहां पेट भर खइन हवय, अन्न ल खाथे त अन्न के निसा लगथेच। सही बात। तहां ले हम आराम करबो अइसे कहिके तोर बहिनी ह, हाँ। वो आराम करे ल गिसे, अउ भांचा ह मैं खेले ल जाहूं मामी अइसे कहिथे। हाँ। त जा ना लइका के मिले, लइका जात खेल के आबे अइसे केहे हंव। हाँ। तहां ले एक कन भगत निकलिसे, ओतके बेर बरदिहा ह, ए ले मंडली, तेहा दूध ल भितरा दे कहिके एक गंजी दूध ल दुहू के मढ़ा दे रिहिस हवय। हाँ। कहाँ भांचा जाते साठ अइसे चभरंग ले दूध म गोड़ ल बोर दिस। एक गंजी दूध में दोनों ठन गोड़ ल भांचा डुबो दिस। हाँ, तहां रोए ल धर लिस, त मैं कोन मारिस कहिके अइसे कट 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 गे मोर भांचा ल कोन मारिस अइसे कहिके, हाँ। त अइसे गोड़ ल बोर के खड़े रहय दूध म। हाँ, हाँ। अउ रोवत रहय। हाँ, रोवत रहिस त अतके बार रोथस भांचा, अइसे कहिके भुलवारे हंव लइका जात ला। हाँ, हाँ। त काय सब ह त अइसे चौक पुरथे, भांचा आहे दई, चरन धो के पी लेथन, अइसे कहिके चरखुटिया अइसे पुरही। हाँ। ओकर बाद अइसे चौक ला पुर के पीढ़ा ल मढ़ाथे। अब अइसे गोड़ ला धोथे दाई। अंगठा फुलगी भर ला ओ। हाँ, कोन जनी कतका पन धोआथे, कतका पन। अब पियाथन अइसे कहिके अइसे करियो, फटिक देथे। हिमा? सुना था? त? एक गंजी दूध में भांचा दोनों ठन गोड़ ल डुबो दे हे। हाँ। वो दूध नो हे। का त? ओहा हमर बर अमृत बन गे। हाँ दई। उही दूध ला एक एक गिलास तोर सन पीबो, बैतरनी नंदिया ल ऑटोमेटिक पार हो जाबो। तेहा एक गिलास पीबे, मैं एक लोटा पीहूं, मैं कतको पाप करे रहूं, तेन धोआ जाही। धोआ जाही। त दई? कहाँ हे नोनी मन ह? अई आराम करत हवय, घर में हवय। ए चंपा। हाँ भैया, काहे गो? सुनत हस बहिनी? हाँ भैया। तुमन ह मोर घर में आए हो चंपा, खाए पिए के कमी त नइ होत हे? ए दई, आज मोर महतारी चल दे, तब भी से मोर महतारी के दर्जा तोर दरवाजा म आए हंव भैया। हाँ। मोर भौजी पूरा दे दिस महतारी के दर्जा ला, आज तैं मोर बाप भाई अस, आज बाप के दर्जा मोला मिल गे तोरो तरफ से भैया। देख तो चंपा। हाँ गो। अरे आज अइसे तैं बोली ला बोल दे चंपा। अरे हमन कहत लगे, मैं ह तोला बाप के दर्जा ल भले देत हों चंपा। अरे भौजी ह भौजी होथे, ओला महतारी के दर्जा मत दे चंपा। नहीं, नहीं भैया, मोर भौजी आते साठ मोर बर खीर पूड़ी बना डरिस भैया। हाँ। मोर लइका ल खवा डरिस भैया। देख तो चंपा। हाँ गो। आज तैं हा, अरे मानत हस त भौजी ह महतारी के समान मनइया बर सही बात हे, तैं कहत हस तेन ह। लेकिन चंपा, भौजी ल महतारी के दर्जा नइ देना चाहिए बहिनी। नहीं, नहीं भैया, मोर महतारी मोर भौजी गो। तैं बढ़िया खाए हस ना? हाँ भैया। अउ भांचा कहाँ हे? उही डहर आराम करत हे गो। पप्पू, ए पप्पू। ले देखा संगवारी हो, मोर भांचा अन्न ल खाए हे, अउ अन्न के निसा बतावत हे। अन्न ल खाइस, जेन ल सोए के बहुत जरूरत हे। भांचा ह खाए हे, अटियात हे, जम्हात हे, लगथे भांचा सुते के मन करत हे। ए भांचा। ए भांचा। ओए। तैं ह बढ़िया खाना खावत हस नहीं? हाँ हो, तब के ताते तात खात हूँ ममा। ए दे, सही बात हे महतारी हो। ए दे मोर भांचा अनाज ल खाइस हे, त धीरे धीरे एकर हाथ अन फूले असन, फूले असन होवत हे। ए भांचा, देख तो भांचा, तैं ह मोर घर में आए त कोई चीज के कमी नहीं होना चाहिए। नहीं होय ममा, आए हँव तब के ताते तात खात। बढ़िया खात हस ना? हाँ। ए बहू! काय? अंधरी अइसने में तैं लइका ल मार डरबे। सीधा ही डर्रा के चिल्लाथस। कइसे हो? कइसे चिल्लाथस त? कइसे मार डरहूँ? अरे भांचा ला पचत नहीं हे, एक पइली नून ला घोर, हाँ। भांचा ल पिया देथन, खल खल ले पच जाही। एवा? काय? तैं लइका ल मार डरबे का? कइसे? नून ला गरुवा गाय ल पियाथे, लइका ल कहिया नून ला पिया दे। जा ना, ये दुकान खुल्ला हे, दू ठन हाजमोला गोली लाबे, खाही खल खल ले पच जाही। ले ठीक हे। त? भांचा, ए साल मैं तोर धूमधाम से बिहाव करहूं। मोर बिहाव करबे मामा? तोर बिहाव करहूं भांचा, कहत लगे मंडल, ए बिल्डिंग ला देखत हस? हाँ, देखत हँव ममा। ए ह मोर ए। हाँ। एला देखत हस? हाँ। एहू ह मोर ए, एदे पार के घलक मोर ए। हाँ। एदे ह? हाँ। इही घर ला मैं ए साल तोर धूमधाम से बिहाव करहूँ। हाँ। इही घर ला मैं तोला देहूँ ए साल। आ, रुक, रुक, कहाँ जात हस? घर में रहे बर जात रहे। ओ घर में अभी कोन रहिथे जानथस? कोन रहिथे? मोर बड़े भैया सचिव, ओ घर में किराया में रहिथे। अरे, जेन दिन मैं तोर बिहाव ला करहूँ, अउ बहू आ जाही नी तुंहर घर के, हाँ। तब ओ सचिव ल कहूँ, "भैया, ये घर ला अब ते खाली कर दे, काबर ये घर में मोर भांचा मन रही अइसे।" त ओ घर ला खाली करही, हाँ। तब ते जाके ओ घर में घुसरबे, अउ अभी ल जाबे ते मार खा जाबे। भांचा? हाँ। अरे, हर इंसान ला, लइका मन ला घर के खाना ह नइ सुहाय, त दौड़त जाथे दुकान में। अगर तोला दुकान में कोई चीज खाए के शौक लगही, मोर अलमारी में पैसा माढ़े हे भांचा, तोर मामी ल पूछे के जरूरत नइ हे। अरे, तोला दुकान में जेन चीज खाए के शौक लगही, हाँ। पैसा निकाल लेबे, मस्त दुकान में जा खा लेबे। हाँ ममा। अगर तोर मामी कहूँ नहाए बर तरिया जाए रही भांचा, या पानी भरे बर बोरिंग कुआं जाए रही, तोला अगर कहूँ भूख लगही भांचा, तोर मामी ल मत अगोरबे, तैं खुद मोर घर में हेर के खाना खा लेबे। हाँ ममा। है ना? हाँ। ए चंपा। हाँ भैया। देख तो बहिनी। हाँ गो। अरे तोला कहूँ भूख लगत रही चंपा, तोर भौजी कहूँ नहाए बर तरिया जाए रही। हाँ भैया। या पानी भरे बर कुआं नंदिया जाए रही बहिनी, त तैं ह तोर भौजी के आत ले मत अगोरबे चंपा। काबर घर में सब चीज बने माढ़े रहिथे, तैं हेर के खुद खाना ला खा लेबे चंपा। हाँ भैया। अरे अतका नकर मोर संपत्ति हे बहिनी, एमे आधा हिस्सा तोरो लगे हे चंपा, तैं बराबर के हिस्सादार हस बहिनी, डर्राबे मत चंपा। हाँ भैया। ए वो। काय? सुनत हस? का? लइका मन बढ़िया खावत पियत हे। हाँ। अब मैं हा खेत डहर जावत। अई खेत डहर? त सगा सोदा आहे त खेत डहर खाली जावे करबे? सगा सोदा ल तैं ह मस्त खवात पियात हस। हाँ। अउ मोर का काम हे? हाँ, ले जा, पर एक ठन बात हवय, मैं गलती कर डरेंव। का बात हे? तोला बिना पूछे काम करे हंव, गारी थोड़े देबे? दे। अरे, अगर कहूँ गारी दे के कहूँ काम करे होबे, हाँ। तब मैं पक्का गारी दूँ। अगर कहूँ गारी दे के कहूँ काम नहीं करे होबे, हाँ। त तोला मैं एक ठन गारी नहीं दूँ। आई तो नाना, यानी आ हवय मोर ननद हा, अउ भांचा हा, त कइसे अइसने जाही दई चिरहा चिरहा पहिरे अइसे कहिके ना? हाँ। मैं हा कपड़ा दुकान गे रहे हंव। हाँ। त, हाँ, बने ऊंचा वाले साड़ी दे मोर ननद आ हे अइसे कहिके मांगे हंव, त अइसने टेरी काट के दे, अउ टेरी काट ला पहिरबे त अइसे सकलावा, सकलावा, सकला जथे। हाँ। ओतनी घलो नहीं बने। सही बात हे दाई। त? ए हा हमर घर के हा टेरी काट के लुगरा पहिनथे। शौक से ए हा एक ठन टेरी काट के कथरी सिलवा। ठंडा के दिन कहिके मैं कथरी ला ओढ़ के भैंसा ल पैरा दे दंव कि एक काबा पैरा ल धरेंव अउ गौहान में लेग के डाल देंव दाई। अउ अइसे थोड़के कन पाछू करके रेंगे हंव, त ओ कथरी घर कट्टा पैरा ल तीरत मोर पाछू पाछू लानत रहे। त टेरी काट के तुही दसा हे। हाँ। तेकर सेती तोर बहिनी बर दू ठन डबल बिल्ली के लुगरा ले हंव। मोर बहिनी बर डबल बिल्ली के दू ठन लुगरा? त? हाँ। दमदम ले 5 साल पहिरही, जुन्ना होही कथरी सिलाही, 10 साल ले ओढ़ही। ओढ़ही। त? सही बात। भांचा बर दू ठन टी शर्ट ले हंव, दू ठन जींस ले दे हंव। तोर पाँव परत हंव दाई। भगवान कसम तोर पाँव परत हंव। अरे कतेक सुघर मोर बहिनी अउ मोर भांचा बर मानत हे। मोर बहिनी बर दू ठन डबल बिल्ली लुगरा ले हे। हाँ, ले हंव। मोर भांचा बर जींस अउ टी शर्ट ले। हाँ, ले हवन, ले हवन। कतेक बताबे दूसर ला, बताबे त नहीं, मंडली कइसन खर्चा करथे कि सब जल जही आ। जलन दे, हम बताबो, गांव भर ला बताबो। हाँ, काबर बताबे? मोर पोल ला मत खोल, बता। हाँ। सुनत हस? का? मैं खेत डहर जावत हंव। हाँ। अरे सगा सोदर ला ते बढ़िया खवात पियात हस। भाई हम खवात हन दई का, हमर घर राजा घर मोती कंकाल, अतेक चीज बस हवय त इखरेच बर ताय। इखरेच बर ए। हाँ। भांचा भौतरा ला हम इहाँ खवाबो, उहाँ पाबो। त भांचा भौतरा खवाए में बढ़थे दे कम नहीं होय। मैं जात हंव। हाँ, ले जा। ते घरे च रहिबे। हाँ, हाँ। पप्पू। हाँ, दाई। देख तो बेटा, हमन ते घर में दू दिन रहिबो त हमर प्राण ह नइ बाँची बेटा। के मारे मर जाबो दाई। चल, हाँ। अपन गाँव जाबो दाई। हाँ बेटा। भौजी। का? हमन घर जात हन बहिनी। काबर घर जाव रे? खाली एक दिन बर आथो त खाली घर घर। तुमन ला इहाँ रहे नइ भाय? नहीं, नहीं बहिनी। ये दे, उपास पुरही तहाँ मेहा खीर पूड़ी का का बनाही, गांव भर बनाही, ततका हमरो घर बनाहूं, खा पी जाहू ईमान। उपास नहीं, नहीं, भौजी। तेन दिनो। तुमन 7 दिन के उपास ला साध ले हव। हाँ। हमन ह तो 2 दिन अउ रहिबो, त प्राण हमर भूख में नइ बाँची भौजी। हमन जात हन बहिनी। अई रुको त। ले जात हन ओ। जाते छो? हाँ ओ। ए वो? हाँ। ये दे घर मा घुसरे, अब खाना पीना त नइ दे सके। उपास धास के मारे 2 काठा चाउर जोरत हों, धर ले। पप्पू, हाँ दाई। कते डहर ले एखर आत्मा पलटत हे बेटा, धरबो गा? धर लेथन हाँ, दाई। धर ले, 2 काठा चाउर जोरत हों ईमान, अउ लेगहू ओला चावल ला, त भौजी ह जोर दे सके, भाते भात मत खाव, 2 दिन में बढ़ा जाही। पेज बनाहूं, तेमे सीथा ह कम रह, अउ पसिया जादा रह। ईमान? हाँ भौजी। उसने बना। ले जोर तो भौजी। ये जो मैं 2 काठा चाउर जोरत हों ईमान, जोर देथों गरीबिन मन के 2 काठा चाउर। का होही मोर 2 काठा चाउर ला? तोला लागथे सट खा गेस, मैं 2 काठा चाउर जोरहूं। ईमान, मैं नइ जोरों बहिनी, मोला काटे लहू नइ आय, तेन 2 काठा चाउर जोरहूं। काली जुवार हमर कोठी के गोड़ा मा मुसवा कोड़ा निकाल दे हवय। दू ठन हे रोगहा, एको दिन मुसवा दवा ल मढ़ाहूं, मरही पटपट ले। त ए कोड़ा ला कोन फटकही, मैं अतेक जड़ मंडलिन गली गली जाहूं, कहाँ दई मोला लाज लगथे। आ हे फटकइया, कोड़ा ह फटका जही, मैं कहाँ चाउर जोरहूं, एक कन ला छीट देहूं, मैं नइ जोरों दाई। मोर दाई ददा तेन दिन देखबे, खीर पूड़ी तुमन धुरिहा ल अइसे के लला जहू, तइसे बनाहूं। ए ले, ए ले ओ ईमान, ए ले बहिनी, ए ले। ले बोहा भौजी। ए ले। कइसन गरू हे ओ? अई धान ला लेगबे त धान ह एक कन हल्का रहिथे, चाउर बनथे ओखर बाद गरू हो जाथे। ले ना। ले जात हन तब। हाँ, ले। चल बेटा, चल। अई रुको ना, जा, सगा जात ले पैसा देथे। नइ लागे भौजी, जे गाँव आबो ते गाँव हमला कतेक ले पैसा दे हव। ये ले ना रे, मैं नइ लागे भौजी, नइ लागे। मैं देवत हों, ये ले ना। ये ले, ये ले, ये ले। ये ले, धर ले। ये दे, दुकान पड़ही, भांचा बर दू ठन पार्ले जी ले देबे अउ खवा देबे। का तोला अतके ल 10 रुपया देहूं, भांचा नइ दे देथों। भांचा ये मेरा, ये 10 रुपया हे, लइका जात नइ जानबे, ओदे मेर दुकान हे, उहाँ दू ठन पार्ले जी लेबे अउ सुक्खा मत खाबे भांचा, टोंटा छइला जाथे। हाँ, पानी में बोर बोर के खाबे त गुट गुट लीलाही। ए ले भांचा, 10 रुपया देवत हों, धर ले भांचा, धर ले। का 10 रुपया ल देहूं भांचा? भांचा भचरा ल 10 रुपया ल देबे, तेनो लाज लगथे ईमान। हमर गांव में, जाम गांव में नवरात्रि घरी एदे मेर दुर्गा माड़थे। ये दाई का भराथे दसेला, उहां ल देख ले ओती, रेंगे के जगह नी मिले। तेन में भांचा, मैं अइसे दसेला म आहूं त अइसे मोला देखत रहिथे मंडलिन कइसन साड़ी पहिर के आही के गांव भर, ओतके बेर में एदे मेर आहूं, भरा रही मेला ततके बेर भांचा। अब अइसे 100 के नोट ल अइसे हलाहूं, त सब ह देखी, सबेच मोरे डहान ला देखी, ततके बेर अइसे तोला भगत जाके अइसे टप ले देहूं भांचा, त मोला ये आम गांव, जाम गांव के मन नहीं, सब झन सहराही, हाँ वो आशा टूरी अपन भांचा ला 100 के नोट दिसे कहिके, अपन अपन भांचा ला अपनो मन ह पुरत के बात हे, महूं ह उही दिन देहूं भांचा, ले भांचा, बने आशीर्वाद देबे, आबे 100 के नोट देहूं, ले, पाँव परत भांचा। ए जाम गांव कन जे दिन दसरा होही नी दाई हो, तेन दिन हंसिया धर के आहूं। एला कुटी कुटी काट के ना तरिया म फेंक दूहूं। चल दाई चल। चल बेटा चल। पप्पू, देख तो बेटा, भैया खेत में हवय, हमन घर जात हन बेटा। बहिनी कइसे नाराज होगे कहिके कही बेटा, ओखर ले भैया ला एक नजर बता देथन, घर जात हन भैया कहिके गा। ममा कर जाबो ते दाई। हाँ बेटा, ए तो रस्ता में हवय गा। ले बता दे। आई भैया, ए भैया। या चंपा। हाँ गो। देख तो बहिनी, अरे इही बासी ला धरा के तोर भौजी ल भेज देतेस, ते काबर बासी धरा के आए? नहीं, नहीं भैया, ए बासी नोहय भैया। त काय? भौजी हम घर जात हन बोले ना। हाँ। चावल जोरे हवय गो। देखा, देखा, उतार, उतार। काहे के वजन भैया? अरे दादा रे। देख तो चंपा। हाँ गो। आज मोर घर में आए ना तोला 2 दिन होए ना 4 दिन होए चंपा, अउ ते फेर घर जात हस बहिनी। अरे घर में जाबे तहान इही दुख तोर बर फेर बंधाए रही चंपा। का धान के चौल ल चोर दिस वो? कोन जनी भैया? मैं देख लेता हूँ। काबर? ए भारी गरू हे दादा, लगथे वो ना महामाया धान के चौल ल चोर दिस। काबर? महामाया धान तो ओकर वजन में ज्यादा आथे। उही मोट्ठा सन रहे तेखर सेती उही धान ल चोर दे हे। मैं देख लेता हूँ। अरे राम, राम, राम। ले देख ला महतारी हो, ओ हत्यारी ना मुसवा के कोरा ला चोर दे हे, ऊपर में छींच दे हे। अब मोला समझ आगे, अरे मोर बहिनी के जाए के कारण ओ हत्यारी ना मोर बहिनी ला एक ठो म पसिया तक ले नइ दे हे महतारी हो। तभे मोर बहिनी ह मोर घर ले जावत हे चंपा। हाँ भैया। अरे अइसन भैया ला धिक्कार हे बहिनी। अरे चुल्लू भर पानी में डूब के मरना रहिस चंपा, लेकिन तोर सामने में शकल नइ दिखाना रहिस। भैया, यही आय मोर करम के कमाई हे भैया। भैया, आज मोर महतारी जियत रहिस भैया, आज तोर बहिरी डरोठी के भीतरी निकाल के आज मोर माँ बाप के घर के चीज के खा लेथे भैया। सही बात हे चंपा। भैया, आज मोर भौजी के आगू ले तोर घर के पानी ल नइ पिया सकंव भैया। देख तो चंपा, अरे मैं ह मोर घर में जाके मैं तोला पूछेंव बहिनी, तैं खाना खाए हस नहीं चंपा, अइसे पूछेंव बहिनी। अरे उही जगह में तैं मोला बता देतेस बहिनी, मैं खाना नइ खाए हंव भैया, अइसे कहिके। अरे कसम खा के कहत हंव चंपा, ओ हत्यारिन के कमाए हुए चीज ला तोला नइ खवात हंव बहिनी। अरे ये बस्ती में तोर नाव लेके बहिनी, भीख ला मांग के तोला मैं पसिया ला खवातेंव चंपा, लेकिन आज मैं तोला मुसवा के कोरा ला धरा के नइ भेजतेंव। इही सेती मैं भैया। इही सेती मैं तोला कहे रहेंव बहिनी, आज तैं भौजी ला महतारी के दर्जा मत देबे चंपा। तैं मोर बात ला नइ मानेस बहिनी। आज महतारी होतिस चंपा, त अपन औलाद ला मुसवा के कोरा ला धरा के नइ भेजतिस बहिनी। आज तैं मोर घर ले मुसवा के कोरा ला धर के जावत हस चंपा, मोर आत्मा ह रोवत हे बहिनी। भैया। हाँ, चंपा। मोरी दाई। चंपा, आज तैं कहत हस बहिनी, मोर महतारी नइ हे त ये दुनिया में कोनो नइ हे। हाँ भैया। मैं हों चंपा, देख तो बहिनी, आज तैं मोर घर ले भूखे जात हस चंपा, मैं खार में आए हों बहिनी, मैं तोला का चीज ला दे सकहूं चंपा? नहीं भैया। चंपा, मोर पास सिवाय 10 रुपया हे बहिनी, इही 10 रुपया पैसा ल तैं रख ले चंपा। अरे जगह जगह में दुकान मिलथे बहिनी, जेन दिन अगर तो मोर भांचा मोला भूख लगत हे माँ, अइसे कहि दिही चंपा, त ये 10 रुपया पैसा ले चंपा। नहीं भैया, छोड़ दो। ये 10 अगर बिस्कुट खाए के बाद मोर भांचा कहि दिस चंपा, माँ मोला प्यास लगत हे अइसे कहि दिस बहिनी। जगह जगह में कुआं हे चंपा, जगह जगह में बोरिंग हे बहिनी। इही लोटा में तैं पानी ला झोंकबे चंपा, मोर भांचा ला पियाबे बहिनी। हाँ भैया। देख तो चंपा, आज तैं मोर घर ले धुर्रा माटी ला धर के जावत हस बहिनी। तैं मोला सराप मत देबे चंपा, एक दिन मैं तोर घर में जरूर आहूं बहिनी। ए तोर भैया के वचन के याद रखबे चंपा। हाँ भैया। ले जा बहिनी। भैया पाँव परत हँव भैया। खुशी रह। भैया, आज तोर दुखिया बहिनी के आज खबर कर लेबे भैया। छोड़ तो चंपा। सुनत हस बहिनी? हाँ गो। अगर तैं इसने रोवत जाबे चंपा, जेन जगह म तोर आंसू टपकही बहिनी, ओ जगह म मोर खून अंउठ जही चंपा। तैं रोवत मत जाबे बहिनी, हंसत जाबे चंपा। देख तो भांचा, आज मैं तोला कोई चीज नइ दे सकेंव भांचा। उपराहा म मैं तोर सामने में बड़ई करके बोल देंव भांचा, मैं ह तोर पाँव परत भांचा, तैं मोला सराप मत देबे भांचा। हमर किस्मत में गरीबी लिखाय रिहिस, तोला वोट डाल दे मामा। सुनत हस? मैं ह तोर सामने में वादा करत हंव भांचा, एक दिन मैं तोर घर में जरूर आहूं। ए ममा के वचन के तैं रस्ता जोहत रहे रहिबे भांचा। ले जा भांचा, एला ले जा चंपा। हाँ दाई। बेटा, आज मोर महतारी जियत रहितिस त आज मैं बहरी के भीतरी होके निकाल के आज तोला खवा के लेतेंव बेटा। आज मोर भौजाई के आज घर होगे बेटा, मैं तोला पानी ला नइ पिया सकेंव हीरा। बेटा, ले चल बेटा। चल। बेटा, आज मोर मइके में आज बड़े आदमी घर के बेटी हंव, आज मैं भागा टारे बेटी हंव कहिके कुरखा तुलो चलाय बेटा। बेटा, आज मइके में तोला पानी ला नइ पियाएंव बेटा। बड़ी घर के राजकुमारी नइ मोरे घर बंगला अटारी। मैं गरीब, मैं गरीब। बड़े घर के राजकुमारी। काला खाहूं, काला पियाहूं, आवव गरीबी। दाना दाना पैसा बिना हो गे गरीबी। काला खाहूं, काला पियाहूं, आवव गरीबी। बड़े घर के राजकुमारी, नइ हे मोर कर जोरी, ओ, मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ, मोर लाल, मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ, मोर लाल। देख तो बेटा, या तैं ह डूमर के फल ला खाहूं केहे, या तोला डूमर के फल ला नइ खान देंव हीरा। हाँ बेटा, आज मोला भूख अउ प्यास में मोर शरीर तड़पत हे दाई। बेटा, चल बेटा, ये दे ददा दाई अन दे हे भाई बहिनी, ओकर लेके खवात लेगी। हाँ बेटा। दाई। हाँ गा। मोला भूख अउ प्यास सहन नहीं, नहीं बेटा, तैं कइसे वइसे बोलथस हीरा? हाँ गा। मैना उड़ा देथे। हाँ बेटा। कइसे ढंग के आज मोर जीव भूख अउ प्यास के जुड़ जाही। दाई मोला भूख लगत हे, प्यास लगत हे, तोला बइरी बाँचे नहीं। काया बइरी बाँचे नहीं। तोला बइरी बाँचे नहीं। काया बइरी बाँचे नहीं। तोला बइरी बाँचे नहीं। काया बइरी बाँचे नहीं। दाई मोला भूख लगत हे, प्यास लगत हे, काया बइरी बाँचे नहीं। तोला मोर बाँचे नहीं। चार दिन होगे दाई, खाए नइ हँव अन्न ला। का गति होगे दाई, देख ले मोर तन ला। चार दिन होगे दाई, खाए नइ हँव अन्न ला। का गति होगे दाई, देख ले मोर तन ला। दाई मोला भूख लगत हे, प्यास लगत हे, तोला मोर बाँचे नहीं। काया मोर बाँचे नहीं। तोला मोर बाँचे नहीं। काया मोर बाँचे नहीं। तोला मोर बाँचे नहीं। काया मोर बाँचे नहीं। बेटा, चल मोर महतारी अन दे हे तेखर लेके तोला खवात लेगे। हाँ बेटा। चल बेटा। ले देखा महतारी हो, वाह रे हत्यारी, आज मोला का किहिसे कि तोर परिवार ह मोर ए अउ मोर परिवार ह तोर ए, अइसे कहिके। अउ का किहिसे, अरे तोर बहिनी बर दू ठन डबल बिल्ली गेड़ा छाप के लुगरा ले हंव, भांचा बर जींस अउ टी शर्ट ले हंव, अइसे कहिके मोला भुलियार के खेत में भेज दिस। जइसे हमर महतारी मन ह नानचुन लइका ला भुलियार के स्कूल में भेजथे, वइसने मोला भुलियार के खेत में भेज दिस। वाह रे हत्यारिन! अरे इही जगह म कहूं तोर परिवार मुसवा कोरा ल धर के लेगतिस, त तोर आत्मा कतका पन लगतिस। मोर बहिनी जब मुसवा कोरा ल धर के गिस, त मोर आत्मा ह रोइस हे महतारी हो। अरे कोई बात नहीं, घर में जावंव, ओकर परिवार के बारे में नाटक बस करके देखिहंव। काबर ओला कतका पन जनाथे तेला मैं अपन आँखी में देख लूं। ले चल, मोला चलना चाहिए। रेलगाड़ी भागत हे सन। ले चल मैं जावंव, काबर स्टेशन ह खाली हो गे, नहीं बनत हे। ए, नहीं सुनास का वो? काय, काय? एकदम चिल्लावत हवस। मैं का करके मर जाए रहितेंव नानी, मैं का करके कइसे हो गया? डोली बहारा डहन कहीं बिच्छी मार दिस का, तें पर रोवत हस? कुछ नहीं मारे। त काय सो कहीं गिर गे का होई दई? नहीं गिरे हो। त काबर रोथस? त सुनबे त। कहीं टूरा जात के आड़ी धर के रोई फबही। भारी बड़े जान दुख हे। नहीं, दुख रही तभो ले टूरा जात मन जइसे फुस फुस अइसे रो लेथे। टूरी जात मन अइसे जा लेथन, आड़ी धर के रोई ह टूरी जात के फबथे, टूरा जात के नहीं फबे। सुनथस? का? बनिहार मन करन में कोठार में हाँ? पैरा ल गंजवावत रहेंव। हाँ? ओतके बेर तोर मइके ले चिट्ठी आइस। हमर मइके ले चिट्ठी आइस हे? तोर मइके ले चिट्ठी आइस हे। ये दाई, हमर मइके ले का चिट्ठी आइस हे? हमला डर लगे धर लिस, दई बता। सुनत हस? का? ओ चिट्ठी में लिखाय रहिस हे रानी। का हो? तोर मइके में आगी लगे हे। हमर मइके में आगी लग गे? आगी लग गे रानी। कते में, बियारा में हो? बियारा में नहीं लगे हे। कते में का? तोर दाई मन के माई कुरिया में आगी लगे हे रानी, मैं का अब सुने दाई, सिर्फ मैं नाटक करे हों अउ आगी लग गे बस केहे हों, इहाँ कतका रोवत हे, अउ कहिके देखंव, अउ कतका रोही तेनो ल देखिहंव। मैं का करंव रानी, मैं का करंव रानी। उठ ना। उठ, उठ। काय? मारे नहीं हंव वो। हाँ दाई, मैं मारे हों। शाबाशी दे हंव। उठ, उठ, उठ। मैं का करंव रानी, मैं का करंव। बोला, धर मत छोड़। सुनत हस? का? अउ चिट्ठी में लिखा रहिस हे। कइसे? पूरा तोर दाई के अन्न धन, पूरा संपत्ति ह जर गे हे। त दाई अउ भाई कहाँ गे रहिस त? तोर भाई हे ना, हाँ। उही माई कुरिया में तोर भाई हे, सुतथे। हाँ। जब अब तुंहर घर के यहाँ मोट मोट के साजा के मियार लगे, हाँ। जब मियार रमक लिस, अउ तोर भाई ह सुते रहिस हे, हाँ। जब रमकिस ना, हाँ। तहन साजा के अंगरा ह, हाँ। लज ले तोर भाई के माड़ी में गिरिस। हमर भाई के माड़ी? तोर भाई के माड़ी में गिर गे रानी, तोर भाई के माड़ी मन पूरा कांदा असन उसना गे। ए मोरे रामा, कइसे के करंव मैं बखान। काला धरे हो? गोड़ ला धर। ए दादा, मैं हाथे के गोड़ ला धर के तीर परे हों। उठ, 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 डीडी हो, डीडी हो, डीडी हो, डीडी हो। उठ जा। एला धर के हो तो दाई बात ला बतात हों। सुने ता? ओकर बात नहीं, तोर भाई ह कलबला गे। तहाँ ले दाई वो अइसे चिल्लाइस। तहाँ तोर दाई ह परछी पार सुते रहिस हे। अउ कुरिया भर पूरा अंगरा म रख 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 करत रहिस हे। हाँ। का होगे बेटा, अइसे एक दौड़त गिस। उही अंगरा म तोर दाई ह पेट के भार गिर गे रानी, तोर दाई घला कंद कंद ले झर गे हो। मैं कोन ला दाई कहात जाहूँ दाई, मैं मर जाहूँ। देखा तो। उठ ना। मैं का करँव रानी? इसने मारबे? नहीं मारँव वो। दुख में शाबाशी देथों नहीं गा। उठ, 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 उठ। ए ओ, तोर दाई घर के पूरा संपत्ति ह जर गे हे, त का का जोरबे? कोन ह? ए हाँ। ओ टूरा के बिहाव बर अभी चाउर कुटवाय हन तेन ला जोर। कतका नकन? चार कट्टा। चार कट्टा चाउर जोरबे? त। अउ का जोरबे? अउ तीन टीपा तेल हे, तेन ला जोर। अउ का जोरबे? काली जो ट्रैक्टर लाने 6 लाख पैसा उल जोर। अब मैं मर नहीं गेंव। अरे 6 लाख ला मैं बैंक ले निकाल के लाने हँव, ट्रैक्टर लेहूँ कहिके, तेला ते अपन मइके में लेगबे, तहान मैं कइसे करहूँ? त हमर दाई ददा बने धुन तोर पैसा, पैसा आज नहीं काली आ जाही हमर दाई ददा। सही बात हे ना दाई। हैं? पैसा आज नहीं काली जुआर आ जाही। एकर दाई भाई बने धुन पैसा बने दाई। एकर दाई भाई बहिनी, एकर दाई भाई। ले ठीक हे, अउ दार नहीं जोरस हो? त दार ला घलो नहीं जोरबो? एक कट्टा हवे तेन ला जोर। लगथे मैं कटोरा धरे के लइक हो जाहूँ तइसे लगत हे। सुनत हस? अउ कपड़ा ले हम सब ला दे बर तेन ला जोर। अरे सब पूरा घर भर के संपत्ति मत लूटा। काबर? 6 लाख पैसा नहीं लेगन। काबर मरे जिए बर मोर दाई ददा रिहिस हवे, त मैं आहों, त मैं रेहेंव, त तें लाने हस। मोर दाई ददा बने धुन तोर पैसा कौड़ी ह बने। सही बात हे दाई, हैं? ले, लेग देबो, मैं टूरा ल बलावत हँव। हाँ, पिकअप में जोरवात हँव मैं। हाँ, जोर दे। ए, मुकेश नहीं हस का रे? वाह, कतरा ले कुकी मारत ले बता। जल्दी आ जा बेटा यार। मैं का करँव रे? ए मुकेश। ओए। मैं का करँव रे? मोर मोटू बेटा, मैं का करँव रे? दादा। ओए। कइसे रोथस तेहा गा? तोला कोन काय कहि दिस गा? मोला कोई कुछ नहीं कहे। ए गांव कन कोनो तोला अंगरी देखाय होही त बता, ओखर अंगरी ल पुदाखूं मैं। वाह, मोला इमन काबर अंगरी देखाही त रे? त कइसे कलहर कलहर के रोवत हस गा? बड़े जान दुख हे बेटा। कतिक जान? तोर ममा दाई घर आगी लग गे। ममा दाई घर आगी लग गे? हाँ, चल तोर दाई बलात हे। चल। मैं का करँव रे, मोर बाही कट्टा बेटा, मैं का करँव रे? अपन बड़वा बड़वा कमीज ला ले लेथे अउ बाही कट्टा कथे। ए, ए वो, ए आगे लइका। ते कोन ला ममा कहात जाबे बेटा? मैं का करँव दादा? कइसे होगे तेहा वो? दाई? कइसे रोथस वो? तोर ममा घर आगी लग गे बेटा, सब कर अन धन जर गे, तोर ममा दाई जर गे, तोर ममा जर गे रे। ममा चल दिस का वो? ममा जाही त फायदा हे, लगता गाय आही। ओए। कुछ जाथस रोको। चल सब चीज ला जोर डरे, दूनों महतारी बेटा जाबो। काला वो? हमर घर के तोला का करे बर हे, चल ना पैसा कौड़ी में जोर डरे, चल। ए वो। बता दे लइका ला। काय काय जोरेस, कतका कन जोरेस त वो? मैं चार कट्टा चावल जोरे हवं, एक कट्टा दार जोरे हवं, तीन टीपा तेल जोरे हवं, 6 लाख पैसा हवे, अउ कपड़ा लत्ता सब जोरे हवं रे। पिकअप में भराय हे, पिकअप में। पिकअप में? पैसा वाला धर के जाबे त चरपक चरपक। हव। त ओला ममा घर लेगहूं गो। हाँ, हाँ, तोर ममा घर। हाँ, त दाई सन जाबो। चल। दाई सन। ए वो, आज नहा हँव तेन साड़ी ब्लाउज माढ़े काट देबे आज भर। ले देख ले दाई हो, इमन ह अपन दाई घर जात हे, अउ ओ घर कट्टा घर आगी नी लगे हे। परोन दिन एक ठन लेंटर अउ ढलवाइस हे, अतेकन चीज जाही तहन एक ठन लेंटर अउ ढलवाही, ओखर ले नी बने। रे! ओए! तोर दिमाग हे धुन नहीं हे रे? कइसे गा? अतेक बड़ मोर ले जादा ऊंच हो गे हस। हैं? त थोड़ा बहुत दिमाग लगाए कर। कइसे बाबू? ए बता, अरे तोर दाई अउ तोर ममा ह पूरा जर गे हे, अउ ते अपन दाई सन उहाँ जात हस। हव। तोर दाई ह अपन दाई अउ भाई ल देखे, जरे देखही, त वो हालत हार्ट फेल होके मर जही। हव गा, मोमा दाई ला आगू मोरे दाई निपट जही। त ओखर ले बेटा, तोर दाई घर में रही अउ ते मैं जाबो हमरा चीज ला। ममा घर। तोर दाई ल कैंसिल करा का। दाई वो, ते मत जा दाई। नहीं बेटा, आँखी देखे कान के सुने बहुत फरक हे। त हमू मन आँखीच म देखबो। चुप। ए दाई, तू मन बताहू, ए जाही त आँखी म देखही, अउ मैं जाहूँ त नाक के दोनों टोड़ू म देखहूँ। नहीं त महूँ त आँखीच म देखहूँ नहीं। त बने असन हॉस्पिटल में भर्ती करू, प्राइवेट हॉस्पिटल। हाँ, मैं रायपुर के मेकाहारा म लेगहूँ। काबर? उहें बने रहिथे हो, लेग के कोनो कोंटा म डाल दे, चाहे मरे सरे, कोई मतलब नहीं रहा। बने बने आदमी मन मर जाथे, तो सरकारी का तो प्राइवेट में लेगबे। हाँ चल, ओ सेक्टर 9 में लेग देबो। हाँ, जा जल्दी। ए रे, तोर दादा ऊपर विश्वास नहीं, पैसा कौड़ी दे दे। हव। ले ते घर में रहिबे। अउ तोर ममा दाई लेग के देबे पैसा ल। हव, हव, हव। चल, ले चल। चल। मैं का करँव रे, मोर पैजामा वाले बेटा, मैं का करँव रे। त जात तो हन का गा, का रोवत गावत जाथस? ए रे। ओए। कोन रोवत रे? अपने अभी मैं का करँव बेटा कहत। मैं रोवत हँव। त? हव दाई, मैं रोवत हँव। यहू टूरा हवच किथे। मैं नहीं रोवत हँव रे। गाना गात हस का बाबू? ए सब नाटक हे। नाटक हे? त रे। कइसे नाटक हे गा? कहाँ तोर ममा दाई घर आगी नहीं लगे हे? ये ले होगे। त हमन कहाँ जाबो त गा? तोर ममा दाई घर आगी नहीं लगे हे कि हम बेटा? ममा दाई घर आगी नहीं लगे हे? हाँ। अच्छा। त सुनत हस? हाँ। ए सब्बो चीज ला तोर दीदी घर अमराबे। मतलब ए सबो सामान ला हमर दीदी घर अमराना हे, बुआ घर। हाँ। अइसे का? हाँ। दाई वो। हट, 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 हट। कइसे होगे? कुकुर, कुकुर। देख के दाई, हमर एक झन लइका कुकुर बिलाई बने लेगी। आजकल के लइका मन ददा को नहीं कहे, दाई वो कथे। ते घर में रहिबे मोर नांद बइला। सुनत हस? हाँ। देख बेटा, ते बात ल नहीं जानस। कइसे गा? सुनत हस? तोर दीदी मन निचट गरीबिन हे बेटा। हव। ओला जानत हस? हव, जानत हँव। तोर दीदी मन हमर घर आय रहिस हे, पेट भर खाना खा लेबो अइसे। हव। लेकिन तोर दाई हत्यारिन ह जबान से एक लोटा पानी तक ल नहीं दे बेटा, खाना बहुत दूर के बात। दीदी मन ला गा? तोर दीदी मन ला उपरहा में घर में मुसवा के कोरा ह रिहिस हे, तेन ला टुकना में जोर के बोहा दिस, काबर ए मुसवा कोरा तहू फेंका जही अइसे कहिके। उही बदला ले खातिर बर बेटा, ए पूरा पैंट ला रचे हँव, तोर ए सबो चीज ला तोर दीदी घर अमराबे, तहां मैं ए साल तोर धूमधाम से बिहाव करहूँ। ले, एक नंबर काम करेस ददा। हाँ। मैं सब सामान ला दीदी घर अभी अमरा दूँ। हाँ। लेकिन ते शादी वाले बात करथस गा। बने तोर बिहाव नहीं करहूँ रे। अपन बिहाव करन नहीं सके, मोर बिहाव करही। मैं मर गया दादा। अरे मोर बिहाव हो गया रे। तोर बिहाव हो गे? अरे। कब होइस त गा? भुला गे रे, तोर बर चिट्ठी लिखना रहिस। ले, मोला बिना बता बिहाव कर डरिस। सुनत हस? बता। देख बेटा, मोर बिहाव होय 3 साल होलिस ना। हाँ। ओखर बाद ते चौथा साल में आय हस। अइसे का? अरे। त काखर सन होइस तोर बिहाव गा? निचट झगड़ा हे दादा। मोर बिहाव ह तोर दाई सन होइस हे। हमू तोर दाई सन करबो अब। नहीं बने। मोर दाई हे ना, घोरसी धर डरे रखड़इन रखड़इन महा। तोर बर नवा वाले दाई लाबो, नवा वाले। स्पेशल वाले। एकदम मस्त। चल ठीक हे त। दौड़। हाँ। जल्दी ले जा। जल्दी जात हूँ। तान मैं तोर बर एक ठन हवाई जहाज लेहूँ। हाँ, तहां ले उड़ाबो। ते भर उड़ाबे, मैं नहीं उड़ाऊँ। तहूं ल बैठार के उड़वाहूँ। नहीं, वो बैठे वाले थोड़ी रे। ये दे, खेले वाले ले ले ठकथे। नहीं, प्लास्टिक के मनियारी दुकान वाले। ये दे। ओ दारी। हाँ। सुन। सुना। कैसे गो? चीज ला अमरा के आबे। हाँ। अउ तोर दाई कहूँ पूछ दिही ना। हाँ। त एक ले सेक ते फेंक के बताबे। हाँ। अउ तोर दाई कहूँ जान डरिस। हाँ। तहाँ मैं तोर दाई बना लूँ। मोर दाई जान डरिस त मोर दाई बना लेबे। हाँ, तोर दाई बना लूँ। अउ नहीं जानही त मैं तोर दाई बना लूँ। वैसे नहीं कहा रे। मतलब बात ला बना लूँ, बात ला। ऐसे कहा। हाँ, चल ठीक हे। दौड़ के जाबे। हाँ, जल्दी जात हूँ मैं। तोर बुआ घर लेगबे। हाँ। ये दे, इही आय हमर बुआ मन के घर, तइसे लगथे। चिल्लावन देख। ए दीदी, नइ अस का वो? कोन ए दाई, बड़े सबेरे ले आवाज देवत हवय? बुआ। ई मोर भतीजा कस आवाज मिलत हवय बहिनी। हव। कते डहर के राजा मरिस हे, आज मोर भतीजा मोर बाप बन के आज मोर दरवाजा में लाठी टिकावत हवय। ये कोन, मुकेश? हाँ दीदी, मैं वो। ले आ। पाँव परत दीदी। खुशी रहा दादा, खुशी रहा गा। लोटा ल कते डहर गंवा डरे हे ओ टूरा ह। ये दे लोटा में धो दादा। हाँ। ले पानी। ले दे। एक नंबर लोटा हे यार, हमर बुआ घर। खुलुल खुलुल बात। मुकेश। ओए। कोन डहर के राजा मरिस हे? आज अपन बुआ घर बेटी कहत त आज लाठी टेकाए हवस मोर बाप। हाँ दीदी, मैं ह ना, हाँ। तुंहर घर ला अतकी जड़ रहेंव तब के देखे रहेंव, भुलावत भुलावत आवत। हाँ दादा, गरीबिन घर कहाँ जाबो कहिके नइ आव। वाह, वइसन बात नहीं हे दीदी, आए के समय च नहीं मिले वो, काला आ जाबे। सुन ना दीदी। हाँ। ये दे, दाई बाबू मन ह सामान जोरे हवे। का सामान हे दादा? ए मन ह कपड़ा लत्ता ये। हाँ। अउ चार कट्टा चावल, एक कट्टा राहेर दार, हाँ। तीन टीपा तेल। हाँ। ओ पिकअप म भराए हे दीदी, ओला तुंहर घर बर लाने हों मैं ह। हाँ। अउ ये दे 6 लाख पैसा। तोर दीदी घर अमरा के आ जाबे बेटा कहिके भेजे हे मोला। देख तो मुकेश, तैं आज मोर एक लोटा के पानी के आधार म बाप बन के अपन रस्ता में जाहूं ददा। तेल ला तैं टोरे बर तोर घर के आज ये पैसा ला, चावल ला, तेल ला, दाल ला धर के तैं मोर फूफू आज मोर घर मत आय कहिके तैं धर के लात हवस मुकेश। बात वइसन नइ हे दीदी। हाँ। ते हमर घर सदा दिन जा, सदा दिन दरवाजा खुला रही, लेकिन अभी फिलहाल तुमन ला भूख मरत कहिके ना दाई बाबू मन एला भेजे हे। नहीं, नहीं, मोर तो यकीन नहीं कहत हे मुकेश। भेजे हे दीदी, तोर दिल ला तेहा गवाही देवो, भेजे हे तभे लाने हों। तेला भौजी जोरे हे ना? हव, जोरे हे। भौजी जोरे होही, प्रेम के चीज ला मैं ह हाथ में झोंक लेहूं ददा। ए ले दीदी, 6 लाख हवे। हाँ। अउ बनिहार लगा के ओ सबो सामान ला ते उतरवा लेबे। मैं जावत हों, मोला कबड्डी खेले ल जाना हवे। देख तो मुकेश, कइसे कइसे आज मोर दरवाजा म आए हस ददा। मैं चाय मढ़ात हंव, एक कप चाय ला पी के जाबे ते गरीबिन के आत्मा हिता जही मुकेश। चाय पानी के टेंशन मत ले दीदी, मोर पेट भरे हे, मैं खा पी के बकायदा आए हवों, मोला खाए पिए के टेंशन मत ले। मुकेश। ओए। अउ आबे ददा। हाँ, अउ आहूँ दीदी। मया की बंधना, चोरी झनी छुपे हो, सारी दुनिया चाही जरी मर जाई हो, सारी दुनिया, सारी दुनिया चाही जरी मर जाई हो, सारी दुनिया। मया के बंधना तोर मोर नहीं छूटे हो, सारी दुनिया चाहे जर जर मर जावे हो, सारी दुनिया चाहे जर जर मर जावे हो, सारी दुनिया। ले जा दादा। टाटा दीदी। टाटा। बाबू। काय रे? आ गेंव गा। आ गेस ना? हव। कहाँ ले गे हस? सब्बो सामान ला दीदी घर अमरा के आ गेंव। अमरा के आए हस? हव। सुन। हाँ। तोर दाई अगर कहूँ तोला पूछही, हाँ। कहाँ ले गेस बेटा अइसे के? हाँ। त ममा दाई घर कहिबे। हव। अउ एक ले सेक फेंक के तोर दाई ल बता देबे। हव। चल, चल। चल। ए, नहीं सुनस का वो? त चुप ना भी रोत रहिबे। ये सबो चीज अमरा के आगे रोवत, चल। आगे। आ तो गे। दाई वो। चल, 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 चल। आ गेंव दाई, सब सामान ला अमरा के वो। हाँ, कतका बने बेटा दाई हरे? तोर दाई के बात ला का पूछबे दाई, एकदम जिमी कांदा कस सलसल ले उसना गे हे वो। दाई, दाई। हाँ वो। मैं अपना दिन मर जाए रे दाई। उठ। उठ, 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 उठ। DDO, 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 DDO. काय बाजथे बाबू? काय भदाक ले बाजथे गो? ताले बेटा। अइसे का? अब हमार भाई कैसे? ओह, मोमा ल केहे दाई। मोमा कतका अतका धुर चिक्कन गल गे हे दाई, अंगरा म जरे हे त वो। हमार भाई के रे। हव। मोर बड़ा चाला भाई ते कैसे कनकन ले। उठ जा, उठ जा। हॉस्पिटल ले गे। आय? हॉस्पिटल ले गे हो? हव, ले गेन हॉस्पिटल। सुनत हस? अरे, ते जा बाबू। सुनत हस? का? हमन हॉस्पिटल में भर्ती करके आ गे हन। तोर भाई अउ तोर दाई ला ग्लूकोज के बाटल चघे हे। मैं देखे जाहूँ दाई। बने होही ते देखे जाबे, मैं तोला खुद लेगहूँ। हाँ। एक आध कनी खाना पीना होही त जल्दी दे। हमर दाई भाई ओतेक जल्दी तोला खाना सूझही। वाह। कैसे भूखे रहिबो? हाँ। ए, बना रहे अभी। चल गा, मोर दीदी घर जाओं, काबर के ए साल बढ़िया पक्की मकान बनाए हों, त ओ घर के उद्घाटन करना जरूरी हे, त मोर दीदी ल सुवासिन बना के लाहूं मैं। जाओं। एदे आय मोर दीदी मन के घर। अउ दीदी मन कपाट ला लगा दे, चिल्लाओं। ए दीदी वो। ए, कोन तितू ले लवो? अइसे का? पारधी ए, पारधी। अरे हम सत्संगी रे भैया, हमर डर नइ चले। वो पर जा, कुर्मी पार जाबे। अब देख ले, कपाट ले हेर के देखत नइ हे। अब मोला कहाँ तितुर बेचइया हे कहिथे, मैं ओइसने दिखत हंव गा? अरे तितुर बेचइया न हों दीदी, सगा आत हंव। सदरा मोय से कहिथे, सदरा। कोन वाले हारे वाले हो? त इहाँ काबर आत होही वो? अरे जा यार, हमला तोर से कोई काम नहीं, भग। अब देख ले, मोर आरो ल घलो नइ पहिचानत होही। ए दीदी, मैं सगा हों, सगा आत हों, कपाट ले हेर। चुप नहीं किया। दीदी, कइसे मोर गोड़ मन ला देखथस दीदी, का हो गे वो? दीदी। सुनत हस? अरे दुनिया के सगा आथे, त मस्त पानी देथे, पाँव परथे, चाय पानी जुगाड़ करथे। त एला देख, अरे मोर गोड़ हाथ मन काय हो दीदी? मोर कपड़ा ल देखथस वो, अभी देवारी म सिलवाए दीदी, तेन देखथस वो। सुनथस? अरे काला मैं बताहूं गा, कोई भी सगा अइसने भरा भरा रोवत रहिथे। चल तोर से हमन भट्ठी ले एक आध पुआ पी के आबो। कहाँ? दारू पी के आथे ना का? अरे मैं अइसन दारू मंद मांस वाले नो। ए दीदी, काबर रोथस ते, का होगे तोला वो? हमर घर आगी लग गे कहिथे दीदी। ए दीदी, जइसे पक्की मकान हे वो, हाँ, हाँ, ले, ले, ले। अइसने पक्की मकान हमर घर हवे ते एमा कोन मेर आगी लगही, वो तोला सोचना चाही दीदी। अरे इही बात ल मैं बार बार बोलेंव गा, ओकर घर पक्की मकान हो, आगी नी लगे, त कइसे कहे, ते नी जाना चौखट चौखट में आगी लगे, ए कहत रहिस। कोन ह? मैं अब ये घर में आगी नी लगांव, मैं तोर संग जाहूं, चल। हमर घर जाबे दीदी ते? हाँ, ये दुख मैं नहीं सहन सकों, चल जाहूं तुंहर घर। त ए दीदी, अउ का चीज बस घलो कहत रहे वो? मैं हमर घर के सरी चीज ला जोरे हंव, 6 लाख पैसा जोरे हंव, चार कट्टा चाउर जोरे हंव, एक कट्टा दार जोरे हंव, तीन पीपा तेल जोरे हंव, सरी चीज ला जोरे हंव, तुंहर घर भेजवाहूं। काखर घर बर? तुंहर घर बर। हमर घर? ए दीदी, मैं पांच झन नौकर 12 महीना लगाथंव वो, ते मोर घर ते ओतका चीज भेजे कहिथस, मैं तोर घर के चीज ला काय आगी लगाहूं वो? अब सुनेस नहीं। का? ते सुनेस नहीं। का किहिस दाई, तहूं मन सुने हो? ए ह किहिस हे, पांच झन नौकर 12 महीना लगाथन किहिस हे। हमर घर आगी लगिस, तुमन चीज ला भेजेव, तेकर सेती किहिस नहीं। ए तोर भाई हे। तोर कान ला बने लोहारा ल धोआ के आबे। कोन हे? भारी हमला सुनात हवस। अरे वइसन बात नहीं ए दीदी, हमर घर 1 रुपया नहीं गे हे, ना एक ठन चाउर के बीजा नहीं गे हे दीदी। अब मैं आए तब के देखत हंव, दुख सिवाय सुख नहीं हे घर म दीदी। मैं अधिक दुख होगे भाई, रोवाई के मारे मोर टोंटा बइठ गे, मैं चल जाहूं तोर संग। चल दीदी, मैं घर म रहने नहीं दंव, चल ले घूम। ए, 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 रुक। बड़ा भारी बाप कस माल समझ के लेगत हस। हाँ, बिल्कुल लेगत हंव अपन दीदी। भाई बहिनी, हम तो एक ठन बात के आन पा। अच्छा, मन चाहे लग जाही। अब मैं ये लुलु लुलु हूँ। ए बता। हाँ, का बात हे? ते हा एखर बर जात हस नहीं, ते जावत हस। जात हस नहीं। अउ ते हा लेगत हस। हाँ, लेगत हंव मैं अपन दीदी ला। लेगत हस? हाँ, लेगत हंव। मोर बुंदर रख। काला? अरे बुंदर रख ना, तब तो लेगबे। तोला लाज शरम लगथे, मैं बना के आथंव, ते मैं तोला बुंदर दे। ए, ते नहीं के, मैं चल तोर बर जाहूं, एक हाथ में चल लेगहूं। तोर बर के हूं, तुंहर घर जाहूं के हूं। मैं तोर बर समझत रहे हंव। अरे वइसन बात नो हे गा। हाँ। अरे बेटी माई मन हा कहूं ससुरार म दुख पाथे ना, त 8 दिन, 4 दिन अपन मइके म जाके रिस के बुतात ले रहिथे। रहिथे। त मैं तोर घर दुख पावत देखेंव ना, मोर दीदी ल थे, "चल दीदी, 2-4 दिन रहि जाबे," कहिके ना, त आखिरी में ससुरारे काम देथे। आखिरी मोर घर आही नहीं। बिल्कुल आही तोरेच घर। त वो दुख पाही त वो मोरेच घर रही, अउ सुख पाही त वो मोर घर रही, तोर घर काबर जाही? हाँ। ए दीदी, मैं एखर सेती आए हंव तोर घर म वो। जोन पौर के एक ठो मकान कॉलम दे रहे हंव ना, वो मकान ह तैयार होगे दीदी। त बुधवार के वो घर के उद्घाटन हे, त तोला सुवासिन बनही कहिके लेगे ला आए हंव दीदी मैं। हाँ भाई, मैं होत बिहनिया काली जुआर आ जाहूं सुवासिन बने ला। होत बिहना आबे, अउ भांटो ल झन लाबे। कोन हे? कसम तो मैं जात के नहीं। काला नहीं नियम ला। हाँ, मैं तोला खुद नइ लेगों हाथ ल, मैं खुद एके झन देहूँ। अउ मैं ना, वो छोटे नोनी हे ना, उहू ल नेवतत जाहूँ, अउ तें होत बिहना आ जाबे। ए बता, अब मैं जावत हूँ। तोर बिना का मोर बावा त टके दूँ? नहीं, मैं अपन दीदी ल नहीं। तें रेंगबे धुन नहीं, नहीं फटकार दूँ। होत बिहना आबे दीदी, आय? हाँ, तें भाग। हाँ, आ जाहूँ मैं, तें रेंग। नहीं, मोर भाई तोला खाय ल मांगत हे। खाय ल नहीं मांगे, जूठा बराबर टप ले आ गे। अरे जूठा। वो टूरा कहाँ गे? हो ना। ए, मुकेश, खाली परोसी घर रे, खाली परोसी घर। काय गा? कहाँ गे रहिस? कहाँ गे रहिस? कबड्डी खेले जाबो कहिके हम टूरा मन घर गे रहेन। भाई, कबड्डी खेले जाबे? हाँ वो। त काबर एके झन जाबे? त कइसे? तोर ददा ल घलो लेके जा, एको झन उठा के पटकही, तेखर गोड़ हाथ टूटही। सही बात हे मुकेश। ओए। तैं कबड्डी खेले ले एके झन जात रहेस बेटा, अब हमन तीनों माई पीला जाबो। हम काबर जाबो? सुनत हस? कबड्डी के मैदान में जाबो, ओखर अंपायर तें रहिबे। अउ मैं जाहूँ तोर दाई ल कबडियाय बर। कोन ला? तोला। हाँ, भारी कबडियाय ला। मत जा कबड्डी। काबर? हाँ? बने ले दे बेटा, सबो चीज ला तोर ममा घर ले गे। हाँ दाई, पूरा ममा घर हम राख आ गेंव वो मैं सामान ला। दाई, कनकन ले होगे मोर भाई हवे। हाँ, गल गे हे वो, ओखर गोड़न, ममा गोड़न गल गे हे। अब रेंगन नहीं सकत होही तोर ममा। नहीं रेंगन सके दाई। बने ले दे बेटा, सबो चीज ला। ले गे हस ना सब। ओए। ते सबो चीज ला ले गेस ना बेटा? हाँ दाई, पूरा सब। कब ले झूठ बोले सीखे हस? काबर? अरे, एक ठन हमर हंडिया को सीथा एक झन लइका। नहीं, हम मांग धो को सीथा ल घलो गिरा देबो। बाबू! हाँ? बाबू, बाबू, तोर बाबू कइसे करही? हम राख हूँ त ममा घर सब सामान ला, वो ते काबर मारथस? तोर ममा तो रेंगन नहीं सके। त नहीं रेंग सके वो तो। ओए, रेंगथे रे, लेकिन प्लास्टिक के गोड़ लगे, तब रेंगे। लगे हे प्लास्टिक के। मोर भाई प्लास्टिक के गोड़ लगे हे, तेखर सेती अभी तोर ममा हा कहाँ करे सबो चीज ला। ओए। बता, उठा के पटक दूँ नहीं ते। नहीं बताना है। कोन हे? ते बताबे धुन नहीं, मैं तोर बर लौठी ला। बाबू गो। ओए। कइसे करहूँ गो? 50,000। कोन हे? ते सीधा बात बताबे धुन। ले गे हूँ ममा घर। कतका झूठ बोल, तोर ममा हा अभी इहाँ आके, अभी नेवात के गिस हवे, हमर घर पूजा हवे कहिके, त तोर ममा घर ले गे, हाँ? कतका तोर ममा घर ले गे? 50,000 नगद। जतका ते हा तोर, कतका तोर ददा ले जादा झूठ बोले सीख जाबे रे, हाँ? ले गे हो, ते मत ले गे हो, हाँ, तोर ददा हा, ए ढोंगिया, ढोंगिया, ते हा उठा ले। हाँ, तोर गोठ बताना हे, बता। 1 लाख, 1 लाख नगद इनाम। तोर ददा? हाँ, नगदी बेटा, नगदी। नहीं, तोर ददा हा 1 लाख दे सकथे, मोर दे बिना वो 5 रुपया नहीं धरे, तेन हा 1 लाख देही। तोला 1 लाख देहूँ। दाई वो। हाँ, का? मैं बताऊं? कैंसिल। ममा घर ले गे। ये दाई वो। बाबू। ओए। दाई वो। बताऊं? बताऊं दाई? दाई वो। ममा घर ले। दाई। दीदी घर ले गे हों सब सामान ला। मैं जावत हूँ दाई, मैं जावत हूँ। कबड्डी, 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 कबड्डी। अउ ते काबर कछोरा भिरत हस? ते हा? हम हा, माई लोगी मन हा, झगड़ा लड़ाई करे के साड़ी में हाथ के गिर जाबो तो कछोरा भिरत हन। ते काबर भिरत हस? ए दादा, मैं बल आय कि कछोरा भिरत रहे हों। भारी कछोरा भी, अतका तोर बहिनी बर मया पलपलात रहिसे, मोला काबर बिहा करे, ओखरे सन भौंरा लेते, सबो चीज ला उही खवाते। मैं? हाँ। अरे, जब तोला अतका मया पलपलात रहिसे, हाँ। त ओ भधा बर तहीं नी भौंरा लेते। हाँ, मोर भाई ह कखरो घर के चीज ला नी खाथे, अपन मेहनत के कमाथे, अपन पसीना लोगरा के चीज ला बनाथे। तोरे बहिनी का दूसर के चीज ला नी खाथे। जी छुट्टी न ओखर मुर्दा निकल जातिस, ओखर खटिया रेंग देतिस तेन ह। हाँ, तोरो भाई के मुर्दा निकलही, तोरो भाई हाँ, जेन खा हे तेखर मुर्दा निकलही, तोर बहिनी के मुर्दा निकलही, पेरानीन दोकी ठेमनी ओखर खटिया रेंग। हाँ, हाँ, तोरो भाई के मुर्दा निकलही। कतका खाही, कतका खाही? गणपति पेट के ओखरो मुर्दा निकलही, ओकर काकर हमर भाई के निकले, कतका मोर चीज ला खाही तोर बहिनी हा, सांप ह चाबथे, सांप के मुंह दुच्छा के दुच्छा, तइसे तोर बहिनी दुच्छा पेरनिन डोकी, जेन नारी के हाथ म छेना सिराथे, लकड़ी सिराथे, वो नारी कब्भू नी पूरे, इसने हवे तोर बहिनी। हाँ, हाँ, तोरो भाई के हाथ में छेना सिराथे, लकड़ी सिराथे, तोरो भाई पेरन्हा। हाँ। दोकहा। मोर भाई घर देखे ल गे रहेस गोबर्रा। हाँ, हाँ। मोर भाई घर देखे ल गे रहेस। हाँ। तोर बहिनी हवे जी छुट्टीन, मैं ह थूकहूं तेन ला चाट ली, तइसे तोर बहिनी हवे जी छुट्टीन। तोरो भाई मैं थूकथों तेला चाटथे, का बता? अरे थूकथों तेला चाटथे, अतका मया पलपलाथे का। अच्छा भेजे, हाँ, कतका खाही, ओखर माई में जे चीज भेजे। मरही, अच्छा। कीरा पर के मरही, गारी बतात हे। मोर चीज ला खाए, मोर आत्मा कतका कलपत हे, तेला मैं जानहूं। मैं पसीना ल ओगराए हंव, चीज ह बनिस हे, वो पेरनिन ना बदला लेहूं त मोरो नाव आशा नहीं ना। ए, वो आ तो। कोन ला, मोला कहेस? नहीं, दूसर ला बलात हंव। काय, काय बता, काय? हमर आँखी आँख दे एकदम पिरात हे। चल डॉक्टर घर जाबो। हम डॉक्टर घर चल दे। तो कहाँ जा? चल बैगा घर। हम कई झन बैगा पार नहीं पाइस, वहाँ हेड़ासपुर गया त उही बैगा बताइस हवय। का किहिस ते? तोला 15 दिन के करार करथे, 15 दिन के बाद मर जाबे कहत रहिस। ए तेरे। अब का सोधे गुन वाले बिगाड़े कहत रहिस दई, हम नहीं जानन ओइसन ला। हाँ, महूं सोधे किसने होथे तेनो नहीं जानन। नहीं जानन, वहाँ जामगांव अतका पूछी लंबा कथे। पूछी लंबा? हाँ, ओइसने सोधे गुन किथे किथे। सोधे गुन वाले मन किथे किथे? हाँ। त कइसे होइस? त तेहा एक ठन नियम ला करबे त बच जाबे, नहीं त 15 दिन में मर जाबे कहत हे। का नियम हे वो? तोर ननद हे नहीं कहत हे। हे कि देते थे, का बात हे? हवे एक झन अइसे केहेंव। बने के? त तोर ननद के, हाँ। तोर ननद ला तरिया पार में लेग के, सात पाटी ओखर मुड़ी ल मुड़वा के, भेलवा कौड़ी बांध के, गल्ली गल्ली नचवात लाबे, तोर आँखी माढ़ी नहीं त मर जाबे कहत रहिस हे। हत्ती रे गरकट्टा बैगा, आय? मोर बहिनी ल तरिया पार में लेग के, सात पाटी मुड़वा के, नाक कान ल कटवा के, भेलवा कौड़ी बंधवा के नचवात लाहूं, तेखर आँखी माढ़ी। अब मरे जिए बर जांवर जोड़ी दई, अब तोला मोला देखे बर हे, ला दे तोर बहिनी, नहीं का करबो, 15 दिन देख ले तहां मर जाबो। सुनत हस? का? अरे तैं कहूं 15 दिन के बाद में मर जाबे मोर रानी। हाँ। तहां मैं तो रड़वा हो जाहूं वो। त तेखर सेती ला ले तोर बहिनी ला। ले ठीक हे। हाँ। तैं घर में रह रहा। अरे मोर बहिनी के चुंदी मुड़ी ह मुंडी होही, आज नहीं काली जोर ओकर चुंदी जाम जाही। अउ तैं कहूं पट ले मर गेस तहां मैं तो गए लुलु लुलु खो जा। रड़वा हो जाहूं वो। ओखर ले मैं जावत हंव, तैं रहे रहा। हाँ, ले जा। ए दे, चल घर। एक ठन बात ह महूं समझ आ गे। काबर? अरे मोर एक झन बहिनी हे, त एक झन तो बहिनी ओखरो हवय। हो सकथे अगर कहूं मैं ओखर बहिनी लाने हंव, आँखी माढ़ जी, मोर बहिनी बाँच जी, ओकर ले ओइसने कर लो कदाई। ओखरे बहिनी घर जाओ ना। ले त चलो मैं ओखर बहिनी घर। ए ता ना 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 रे सा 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 गान गान। ए दे, मैं ओखर बहिनी घर आ गे हंव, इही में ले चिल्ला। ए, नहीं सुनस का वो? ए मोहनी। देख ले बहिनी, ये रोगहा नाऊ हे, अभी आवत हे वो। अउ हमर घर भैया लोहारा गे हे। सुनथस ग? हाँ। भैया लोहारा चल ले हे, काली जरा भी दाढ़ी बनाए बर। ए, मोला नाऊ हे किथे ले बता। तोर भैया नहीं हे? हाँ। हेयर कपाट ला। काबर ग? तोरे हेप्पी कटिंग ला काटिहंव। तोला ढेर नी लागे, हमन में हेप्पी कटिंग कटवा, माई लोगिन ना। अरे, मैं नाऊ नोहंव कपाट ले हेर। आई बरदिहा अस गा। मोर दिमाग खराब हो गया। सुनथस गा? हाँ। ये दे अभी बछरू ढील डरे, हाँ। हाँ। बछरू पी डरे, काली ज्वर आ जाबे दे। बछरू अब पी डरे? हाँ। कपाट ले हेर। हाँ। अब मैं बछरू ल दुहंव। रोगहा उल्टा चुल्टा गोठियाथे। अरे, मैं नाऊ नोहंव, राउत नोहंव। हाँ। तोर भांटो कपाट ले हेर। आई भांटो? हाँ। तब उही नइ किथे, तोर भांटो सारी कपाट ला खोल कथे दई। खोल, खोल। हाँ, ले मैं खोलत हंव। अरे भगवान, ए कपाट ल कते कटकट्टा बढ़ई बनइस होही ददा। अरे मोर असन नौजवान ह इहां ले उहां छटके। ए देख रे असन सियान ह कोन जनी लोहारा छटक जतिस। आई भांटो, ओए। ये पानी पांव पर। खुशी रह। आई परे क्यों है भांटो अभी तो? त ते पांव परत के ते खुशी रह। मैं का करके मर जाए रहितेंव, मैं का करके ए भांटो, ओए। कइसे आते साथ दोखा बरोबर रोवत हवस गा? अपन बाई के सुरता म रोवत हंव। हई? तोर बाई के सुरता में? मोर बाई के सुरता म रोवत हंव, का करूं, भारी बड़े जन दुख हे। हई, का दुख पर गे भांटो? सुनत हस? हाँ? तोर दीदी के आँखी ह। हाँ? एक ठन आँखी ह 2-2 किलो के होय। हाँ? हई, हमर घर हमर भांटो पइसा बर आय होही बहिनी, पइसा बर होय। हो ना? ते हे गा? पइसा बर नइ आय। का? पइसा ल तो हमन अपन घर में कोठी म धरथन हो। हाँ। जब जरूरत पड़थे, हाँ। औना ल खोलथन, हाँ। बल, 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 बल पइसा बोलन। हई, इही मेर बोलगथे का? घर के बात ल बतावा। अइसे का? त? हाँ। पइसा बर नइ आय हंव। हाँ, त कइसे आय भांटो? एक ठन काम ले तोर करा आय हंव। आई, का काम हे त भांटो? सुनत हस? हाँ। ओला एक झन बइगा ह बताइस। हई, कहाँ के बइगा हे? हेड़सपुर वाले। हई, हेड़सपुर वाले का? हाँ। हाँ। ओह किहिस, हाँ। देख रे बाबू, तोर बाई ल बचाना हे। हाँ। एक ठन उपाय हे किहिस। हई, का उपाय त भांटो? मैं केहेंव तोर हाथ पांव जोड़त हंव ददा, का उपाय बता। हाँ। त ओ किहिस, हाँ। तोर सारी हे नहीं रे? आई हवय कहिके नइ किथे भांटो? केहेंव। हाँ। हे बर हे बइगा महाराज। हाँ। लेकिन कारी अकन हे केहेंव। ये भांटो। काय? वो बइगा ल कारी अउ पंड़री म का मतलब हे गा? बिलई असन बनही केहे। हई? सुनत हस? हाँ। त तोर सारी ल बाबू। हाँ। तरिया पार में लेगबे। हाँ। अउ सात पाटी को ओखर मुड़ ल मुड़वाबे। हाँ। नाक कान ल कटवाबे। हाँ। भेलवा कौड़ी पहिनाबे। हाँ। नचवा तोर घर में लाबे, तब तोर बाई के आँखी ह बचही। हाँ। नहीं तो होत बिहनिया पट ले मरही के। देख ले बहिनी, मैं नाक कान ला कटवाहूँ वो, अउ मुंडी होहूँ, अउ भेलवा कौड़ी पहिर के नाचत जाहूँ गाँव गाँव, त मोर बहिनी के आँखी माढ़ही कथे हो। आज के मरइया, काली के मरइया, आज जे मर जाओ, फेर मैं नइ जाँव। आए? मैं नइ जाँव भांटो। नइ जा? आहा। मैं का करँव रानी, मोर जात ले तोर काटी माटी नइ पाऊँ। देख ले बहिनी, तुही तो केहे हो, एक कना खून ला मोर बहिनी छोड़े त मैं आए हंव, ओखर ले का होही, चल दूँ का? तुमन तो धुरिया बइठे बहिनी, का बताहूँ घलो को? खब ले हव, हाँ? दाई। कइसे नइ बताओं? बोल दो। नइ जानों बहिनी, तुमन मया लो बहिनी के। ये भांटो। ओए। सुनथस भांटो? काय? काय होई गा मोर बहिनी करम में मुंडी हो चल। ले जाबे? हाँ। अब मोला तोर बोली कइसे लगत? कइसे लगत भांटो? बोली थोली हाँ। तोर बोली बोली हा मोला गजब नीक लागे सारी। तोर बोली बोली हा मोला गजब नीक लागे सारी। अभी तोर बिहाव नइ होहे, अभी तोर बिहाव नइ होहे, हवस तैं कुंवारी। तोर बोली बोली हा मोला गजब नीक लागे। खड़े हंव इही मेरा। ए, ठाकुर नइ हस का जी? तोला थपड़न देहूं का? इही तो नाऊ मन के खूबी हे दादा। अरे रहा तू किसान आ गे हे त रब ले जाव नइ कहे। मन गजरी आही देखबे। हैं? कनपटी ल देतेंव तब सुधरतिस अभी। लेकिन देखत हों मैं ओकर रंग ढंग ला, का स्थिति हे, कतका बेर में आस। देखो। राम राम। रेंगत तो आय हों। नहीं गा। अरे का काम लेके आय ते पूछना चाहिए। सुनत हस? अरे बड़े जन नेंग वाले काम। अरे एक झन टूरी के तोला मुड़ ला मुड़ना हे। हाँ। बिगड़े नहीं हे, अब बिगड़ही वो। अरे वो जब मुंडी होही त नहीं बिगड़ही जी। का कान मुड़वात हस? सुनत हस? नेंग हे। नेंग हे? नेंग हे तेकर से। देख, मैं लड़कन के मुड़थों। हाँ। 500 रुपये लेथों। हाँ। भाई ते लड़की जात के मुड़न कहत हस। हाँ। अउ नेंग हे कहत हस। 1000 रुपये लूं। ठीक, मैं दे, ते देबे, मैं धरूं। पैसा ला। नहीं, नहीं, उल्टा होगे, मैं देहूं, ते धर दे। अउ सुनत हस, ते माईलोगिन के मुड़ी ल मुड़े हस नहीं एको घांव? नहीं मुड़े हस ना, एक काम करबे, आज के बाद ते लड़का मन के मुड़ ला मुड़ना पूरा बंद कर दे, पूरा। ए जतका पूरा माईलोगिन तिकर पूरा मुड़बे। सुनत हस? अरे ओ नेंग हे तेकर सेती। हाँ, ए बता, तोला गर्मी लगत हे, जाड़ लगत हे? हाँ, एला हेर। काबर? नहीं, भाई गर्मी लगतिस त ओढ़ते त मोला फबतिस। तोला जाड़ लगत हे, ओढ़े त कहाँ फबही? अइसन, ए बता, अउ तोर सजुआ मजुआ कहाँ हे? काबर बलात हे मालिक, अइसे धर, सजुआ धरे नहीं। धर। हाँ, धर, धर। जल्दी धर, अभीच्चे धर। दे तो भाई गुठलू। ए, अब अपन छोटे भाई गुठलू कर जावत हे। चल ठीक हे। ए दे, आगे। ते इही में रह रहा। ए बाबू। काय बात हे? का बात हे, का बात? बता, बता। कैसे, कैसे विवरण हे, का, का चीज हे, बता दे रहा जी। सही बात हे। पैसा देव का अभी यार? भाई के काम कर लेबे तब दे। हाँ। टूरी के नाक ला काटना हे, कान ला काटना हे। कहीं गोठिया, हमला का करना हे? नेंग हे, कान ला काटबे, मुड़ी ल सात पाटी के मुड़बे। हाँ, सबके में पानी लगाथस, ओखर में पानी मत लगाबे। सुक्खा। बच गे नहीं? सबके ते अइसे उतारू डहर रोपथस, त ओखर ल नहीं, अइसे रोपबे, चघऊ डहर। हाँ, अउ जब अइसे, अउ तोर एमे कोनो धार होही ना, पथना म अच्छा मठर ले ओला, एको ठन धार मत रहे। जब अइसे ऊपर डहर रेंगबे नहीं, त तहां ओकर मुड़ी कट, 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 कट कटाही। अउ तहां खून छटकही एकदम। तेला ते जीभ में अड़, अड़, अड़ अइसे चाटबे। मैं बनावत हंव। ए वो। काय भाटो? ए आगे नाऊ। हाँ। जा, बनवा ले। हाँ। ए ले। ए टूरी। काय? मैं तोर भांटो ला ना, हाँ। कई बेर भुरियार के पूछेंव। हाँ। वो टूरी के नाक कटाथे, कान कटाथे। हाँ। चुंदी ल सात पाटी के मुड़े ल कहाथस। हाँ। का सगा होय रिहिसे, अइसे केहेंव त नइ बताइस। हाँ। ते ह बता, का जात होगे रिहिस वो? कोन हर रोका? कोन होय रिहिस का जात? हाँ? अरे, इही ला ते मोला पूछ लेते। पूछेंव तोला। हाँ, नइ बताएंव का? कहाँ बताएस यार? ए टूरी ना, हाँ। देवार टूरा बर घुसर गे रिहिस। ये दे बात समझ आइस गा। ओकरे सेती मुंडी होत। मुंडी होत। हाँ, ए लो। ए मेरा। काय बता? ये दाई वो। तोला इही बात ला पूछेंव त नइ बताएस। हाँ। ए दे तोर भांटो बताइस हे। हाँ। देवार टूरा बर घुसर गे रिहिस। कोन कहिथे रो? तोर भांटो कति तनी सुने सो। हे भांटो तोला कुआं म कूदे ल कहिस, जान कूदबे। कोन हा? ते हा? मैं काबर कुआं म कूदूं? हाँ, त भांटो कहिस त तैं मान गेस। ताहले ये बात ल नइ मानत। हाँ, हाँ। त तोर चुंदी काबर कटाथे? हे? नइ बताइस गा? अरे, वही तो भाई, कुछ ना कुछ कारण हे। ते 12 ठन झन लगाथे, काम ले काज ना, तोर काम ला कर। मत गोठिया रे यार। नेंगहा मतलब नेंगहा। काय? जल्दी बैठ, मोर कन टाइम नहीं है। हई, टाइम नहीं है, काबर आस गा? अरे तो भाई, नेंग काम ले जल्दी कर दूँ। हाँ। जाऊँ नहीं मैं। हई, हाँ। थारी बर जाथस का गा? ओए। थारी बर? थारी कैसे करूँगा? पैसा धराबे हमन ला। अरे, नहीं बने वैसे ना। हाँ? नहीं बने। मंगौनी नहीं होथे का गा? अच्छा, ए वो। काय भाटो? नहीं। हाँ? तुमन दुल्ही दूल्हा बन गे तइसे मोला लगथे। कैसे भाटो? नाऊ सन ते उसने गोड़ ला चिपका के बैठो। सुनथस भाटो? नाऊ काय घिचल बैठ कि त मैं बैठे दे, अपन जाके बैठे तेला मैं काय करूँ? कपड़ा में दे दूँ, धुरिया में रहा। हम धुरिया गोठियाथन, हम नहीं गोठिया नाऊ तीर में। ते घेरी बीच हाँ? तोर भाटो कर मत जाबे। त कैसे भाटो कर नहीं जाबो? मोर काम में डिस्टर्ब हो। हाँ, ले नहीं करा डिस्टर्ब। ए जी। ओए। अउ का झालर उतौरी पे मतलब कपड़ा जी, नावा कपड़ा। हाँ, तो तोरे लगा देना। तेखर अलग से लगही फेर। अरे हम मंडल आदमी कर सकते हैं। काय? ये रोगहा, तोला उतना में का करना हे, मोर बिहाव चाहे झन हो। हाँ? कहीं बात ला बताहूँ तो समझबे, जैसे कई ठिक काम ला जान देथे तो जान दे। हाँ? नहीं होहे गा। बाल बच्चा के जी के तो। तोला ढेर नहीं लागे, बिहाव नहीं होय, बाल बच्चा होय, रोगहा। अच्छा, तोर बिहाव नहीं होय? हाँ। ते मुंह ढक के नहीं लगा जानबे। बैठ ना वो। कोन हे? ते दुनिया भर झन गोठिया। मैं भाग जाऊँ एमे ले। हाँ? मैं भाग जाऊँ एमे ले। नहीं, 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 कुछ नहीं कहूँ। ये दे, ये मुंह ढक के हो गया। अरे भाई। ये रोगहा नाऊ होथे च बहिनी ला पर हो, लपर लपर मारत हवय। अपन काम ले काय, त अपन काम ला करती दे। ये दाई वो। ए, काय? दाई ददा ल मत सुमर। हाँ? तोला अतका मालूम नहीं हे वो। कैसे? सियान मन किथे। हाँ? पक्षी म कौआ। हाँ। जाति म नौआ। ए, क्या दादा, तुमन मत पूरा कोई गांव होते ना, सिर्फ ओनली एकले रहिए। हमन का जानबो त माईलोगिन मन हाना ला? मैं जानत हूँ ना, मैं बता दूँ। हाँ। जितना मार मारी होही मोर भाई के ना। उंखर बर तुम्हें थुत्ती मुत्ती कैसे हो? ये दाई वो, ये भाटो। ओए। काय फुर्र करती। ए यार, देख भाई, मैं तोला कहे रहे हूँ, पानी मत डालबे से, त ते काबर पानी डाल दे? तो आज चुंदी रोकहूँ त मोर ऊपर उड़ाही नहीं। हाँ, हाँ। तोर नेंग हे कि तोर बताए काम? नाऊ मन बिना पानी लगाए नहीं मुड़े। ए, सुना त? हाँ। ओह फर ले नहीं हो। काहे भाई? जब सैलून में जाबे नहीं, हाँ। त ऐसे फस फस मारथे। हाँ। ओमे स्प्रिंग लगे रहिथे। हाँ। एखर स्प्रिंग खराब हो गे, तेकर से फर्र ले। त हमन का जानबो भाटो माईलोगिन ना गा? फुहारा हे, जा। हाँ। जा, जा। ये दाई, अब मैं नहीं बनवां गा, जावत हँव। काहे? भाई, बाजार हाट जाते समय। हाँ। और बाजार हाट और हमर सैलून हे। हाँ। तो भाई, हमन जब तक ले बिना पानी लगाए, हाँ। हमन ककरो दाढ़ी मेछन नहीं बना। हाँ। तो अब कोन दाना फ्री? ये गा? हम बाजार हाट जाथन ना, साग भाजी बर जाथन, अपन नौक पालिश ले लेथन, टिकली ले लेथन, फीता ले लेथन। हाँ, त तोर सैलून ला देखे जाबो रोगहा। आखिर मुंह के हम सैलून ला देखत रहबो। देख ले कर न वो नाऊ ले एक आंख नजर, तब वो देख ले कर। ये दाई वो। नाक कान कटा से तब वो बिकट गोठिया। हई? त कइसे नहीं गोठियाबो गा? अउ चुप कर रे। कोंदी बरोबर हे रख ले। अउ डोलाबे मत। ये गा? ती चुपे कर रखे, हम चुपे कर रहे हैं। नहीं, वो तो एकदम चुपे कर मत रहना। बने बैठ जाओ, मजा हाँ। पाबो। नाक ला काटहूँ। हाँ। कान ला काटहूँ। हाँ। अउ हड़बड़ाबे मत। नहीं हड़बड़ान दई हम। अउ हड़बड़ाबे ना। हाँ। त कान ला काटत रहूँ। हाँ। हड़बड़ाबे तोर घेंच कटा जाही। नहीं कटाय। ए, ते बिगाड़ देबे का? मैं जतके के ओतके काम करना भैया। ते अगर कहूँ ओकर घेंच ला काटबे त हम नेंगहा बिगड़ जाही। अरे वइसे बात नहीं जी। हाँ। काटत खानी डोलाबे मत, इसी में वाला बताओ। हाँ, घेंच वाला मत काटबे दादा। ए जी। हाँ? तोर सारी के आँखी ह पहिली लिबलिबाथे दुनों लिपलिपात। ए! काय भाटो? ए, काबर नाऊ जात ला आँखी मारथस? ए भाटो, हाँ? फभन न रभन न उवल में आँखी मार के कइसे करहूँ गा? हाँ? अब मोला का पता हे दादा, ते कइसे करत हस तेला? ए दाई वो। ए मालिश हे वो, मालिश। कइसे तोर करने का वो? काय? हमन नाऊ जात मन ना। हाँ। बिना मालिश करे। हाँ। कखरो दाढ़ी मेछा नहीं बना। हई त हम दाढ़ी मेछा बनवात हन। चुंदी कटवा तो हुई ना। बहुत दारू हे। अउ आँखी मत मारना। नहीं मारो, नहीं मारो। ए वो। आँखी मत मारबे, नहीं ते ढेरी हो जाबे। नहीं मारो भाटो, आँखी मार के काय करूँ? हाँ, ले मैं बइठत गा। ये दाई वो। ए! काय भाटो? हक मत कलहरे कर भाई। त भकाक ले मारिस त। ये दाई वो। अरे अभी चुंदी भल रोकत हे वो। कान ला नहीं काटा। हाँ। इनके बना आप ही मन। नाक ला। ये दाई वो। लइका मन कहिथों, अभी थोड़ा बैठ जाता हूँ, प्रसाद मिल जाए। हेलो? पैसा देना का? का का काम करे? नाक ला काटे हँव। हाँ। कान ला काटे हँव। हाँ। दांत काटे, मुंह ला मोड़ दे। अउ? ये बताए रहे थे भी वो काम। अब भेलवा कौड़ी कोन पहिनाही? अच्छा, भेलवा नहीं पहिनाऊंगा। ये तो असली नहीं है। काय टूरी जानथस वो? तोर आँखी फूट गे हे, नहीं दिखत तोला? भेलवा कौड़ी ताय का? अरे भेलवा कौड़ी नो हे। हाँ। हई, कइसे भेलवा कौड़ी नो हे? ये नेंगा बर भेलवा कौड़ी। हाँ। हाँ। तोर मोर बर काय जानथस? काय गा? हाँ। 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 भाटो लेग जाबे। भाटो ले? भाई भाटो लेग जाबे त हार मोला पहिरात भले। हाँ, पैसे नहीं, नहीं, मैं दूंगा। अरे यार, पैसा नहीं है यार। हाँ। अरे भाई, मैं जेन समय तोला पैसा देव का के मांग लेना रहिस हे। अरे कई ठन काम हे, मंडल आदमी कई ठन खर्चा हो जाथे। लइका मांगिस तोला दे परे। हाँ, तो फिर पैसा बर सुन, कहाँ जाबे? मत जाबे। होत महीने में पैसा भेजहूँ, ते मोर घर में मत आबे। हाँ। वाह, यहाँ ठगुआ, अगर कहूँ मैं झूठ बोलूँ तो मोर मुड़ी ऊपर ले तीन जाए। ओला मैं नहीं चाहता। काय? तैं भाग, हम जाबो अपन काम में। एला मैं पैसा एकर सेती नहीं देत हों दाई। ए का किहिस, अगर पैसा नहीं दिही त मैं टूरी ल बना लूँ किहिस हे। हैं? केस नहीं। ले जा। जाना, एटीएम में तो डाल दूँ। ए, सुनत हस? ए, काय भाटो? अब तो नाक कान कटा गे। हाँ। अच्छा झूमर के नाचबे। हाँ। जतके नाचबे। हाँ। ओतके तोर आँखी कान ल पड़ही एमे नहीं। हाँ। ओतके तोर दीदी के आँखी मारही। हाँ भाटो। ए गुरुजी, एक घाव चल तू। मन टुरा के टकराई धीरे धीरे। रम सिरा के मौसी दाई धीरे धीरे। ए नाच नचनी वो बिन झुमके जमाना में नाच नचनी। अरे नाच नचनी वो बिन झुमके जमाना में नाच नचनी। सबके तो पादरी, बके तो पादरी, प्यार नाच नचनी। अरे नाच नचनी वो बिन झुमके जमाना में नाच नचनी। अरे नाच नचनी वो बिन झुमके जमाना में नाच नचनी। बइठे हे बड़े बड़े साहेब सिपहिया, बड़ा कदरदान कोनो रूप के चिन्हइया। बइठे हे बड़े बड़े साहेब सिपहिया, बड़ा कदरदान कोनो रूप के चिन्हइया। पेट खातिर नाचो हो, पेट खातिर नाचो हो, कोला नाचत वो नाच नचनी। अरे नाच नचनी वो बिन झुमके जमाना में नाच नचनी। अरे नाच नचनी वो बिन झुमके जमाना में नाच नचनी। सबके तो पादरी, बरसे तो पादरी, प्यार नाचत वो नाच नचनी। नाच नचनी वो बिन झुमके जमाना में नाच नचनी। अरे नाच नचनी वो बिन झुमके जमाना में नाच नचनी। सुनत हस ओ? अई काय, बता ना। ते एदे मेर आ। हाँ। इही मेर खड़े रहा। हाँ। मैं तोर दीदी चिल्लात। हाँ, ले जा। ए, नहीं सुनस का वो? कहाँ भाग गे गा? लगथे वो ना सचिव घर बइठे ल गे होही। कइसे हो? एकाक कन आँखी तो आराम आइस हो? लाने से तोर बहिनी ले। लाने हो। तबे मोर आँखी एकाक कन आही त। सुनत हस? सुनत हस? का? जब मैं अपन बहिनी ल तरिया पार में ले गे ना, हाँ। तब पूरा जामगांव के बस्ती के मन पूरा गांव भर सकला गे। सकलाहिच, काबर लेगत कहिके। सुन ना। हाँ। जब सकलाइस ना, तहाँ ले गांव के मन मोर पूरा थुआ थुआ करे हो। का का जानथस? हाँ। अरे हत्यारे हत्यारा ओखर भाई, हाँ। जेन अपन बाई के बात ल मान के अपन बहिनी के नाक कान ल कटवा के लेगत हस, तोला चुरवा भर पानी में डूब के मरना ठीक रहिस हे, लेकिन अपन बहिनी नइ लेगना रहिस। अइसन तो मोला कोहा ढेला पथना म फेंक फेंक के मारे। ओतका पार में तोला लाज शरम नइ लगिस ओ? मोला का लाज लगही हो? कहाँ लगही हो, बेशरम खानदान के तास। ना दाई, हमन बेशरम घराना के हन। त बेशरम ला जेन मेर फटिक दे, जेन मेर जाम जथे, तइसे तोला कतेक लाज शरम लगही? मोला कोई लाज नइ लगे। हाँ। ए बता। का? मान ले जाए। हाँ। खुदा न खास्ता के बात। हाँ। इही जगह म कहूँ तोर बहिनी आतिस तब कइसे करतेस? ये दाई, मोर बहिनी कहिथस, मोर बहिनी बहुत दूर, मोर लरा जरा गांव बस्ती के बहिनी कोई इसने नाक कान कटा के मुंडी होकातिस, मैं का जी के रहितेंव, मैं चना गोली खा के मर जातेंव, ईमान मर जातेंव। अउ हमन ह बेशरम। बेशरम घराना के। का? जेन मेर फेंक दे, तेन मेर जान दे। हाँ। सुनत हस? का? अउ नचवाबे का? वही नचाबो चे दई, हमर एकाक कन से बचे हा। बचे ना? हाँ। हे लहर मारे लहर गुंगिया, लहर मारे लहर गुंगिया, लहर मारे लहर गुंगिया। डगर बगर रूप सरग परी के समान, हाय हाय परी के समान। डगर बगर रूप सरग परी के समान, हाय हाय परी के समान। काया माया भारी हवय उमर हे नदान, हाय हाय उमर हे नदान। काया माया भारी हवय उमर हे नदान, हाय हाय उमर हे नदान। ए जो हट भई के राम, हारे लहर मारे लहर गुंगिया, तो जमाना जो है खान तारे। लहर मारे लहर गुंगिया, तो जमाना जो है खान तारे। लहर मारे लहर गुंगिया। चाहिए? हैं? खात बेर। खात बेर कटर कटर। हैं? कभू चीज नहीं देखे रहिसे। सुन। का? मोर बहिनी ल पानी दे दे, नचई म दरर गे। हाँ, देबोच्चे, देबोच्चे, बैरी ल देबू पीढ़ा। पानी दे, पानी दे। ए पानी हो, पाँव पर। दे दे। ए हो? का हो? कैसे तोर बहिनी बइहा गे? कैसे हो? त ओखर आँखी फूट के मोला दीदी किथे। ए, मोर बहिनी बइहा गे। कभू चीज नहीं देखे रहिसे। बइहा गे। हाँ, ओ बइहा। भौजी ला दीदी किथा त भौजी किथिस नहीं। लाज शरम ला। तोर आँखी फूट जाए ना। का होथे? नहीं, दोखही बराबर मोर घर में आते साथ रोवत हो। काय? त ये बनत हे। त तोर आँखी फूट गे रहिस, मोर बहिनी लाने हवस। ए हो। का दाई? ए दादा, सुन तो। का? एला त मैं अपन बहिनी समझ ले तहन ला ले हो। बड़ी बहिनी समझे, मोर बहिनी खूबसूरती ल बिगाड़ दी, दाई रे मर जा। काय? तोला एको कन लाज शरम लागथे? काय बर लाज लागही हो? अइसने तोला कोई टूरा ह चल अइसे कइसे ओकरे संग चल देबे? त कइसे नहीं जाहूं बहिनी? बहिनी के मया बिकट हे हो। का बहिनी के मया? तोर मया हो, तोर मया में त हरे। तोर आँखी ला 5-5 किलो खो किहिसे। मोर आँखी 5 किलो खो, 10 किलो खो, मैं मर जातेंव ते काबर आ होबे बहिनी? अइसने कोई टूरा कही तोर दीदी ओदे मेर हावे, तोला बलात कही तोर टूरा संग चल। कइसे नहीं जाहूं त? तोर मया में जाहूं चे बहिनी। दाई, तोला कोन बिहाव करे? ए बता। का हो? सुन। हाँ। ते सत ईमान ल बताबे। का? तोर आँखी आय रहिस धुन नइ आय रहिस हे? मारबे थोड़ी। वाह, यही तो तोर खूबी हे। जेन पूछत तेन ल बता। नहीं आ रहिस। अच्छा, आँखी नहीं आ रहिस त अइसन काबर केहे होबे त? कोन हे? ते? हमर घर के चीज ला तोर बहिनी खाय हवे, से के बलदा छुटा जाही कि मैं फोकट के ढोंग मारे। ले देख ला दाई। बलदा छुटा जाय के ढोंग मारे हो कि तो। ए बता। का? अउ ते का कहे रहे? का? तोर परिवार ह मोर हे, अउ मोर परिवार ह तोर हे कि कहे रहिस नहीं? अच्छा, ठोक ठोका। कहे रहेस ना? हाँ। अरे हत्यारी, जेन दिन मोर बहिनी आइस, ओ दिन ते कोंह कोंह ले दार भात ला खातेस। अरे दतकिन अकन एक ठन ठोम्हा अतकन अकन सीथा ला डाल देतेस, एक बटकी पसिया ला दे देतेस, मोर बहिनी ओतके ला खा लेतिस अउ उही अनाज ला खा के चल देतिस। आज तैं ह हत्यारी, मोर बहिनी ला तो मीठा जबान से एक लोटा पानी तक ला नहीं देस। गलती हो गे जोड़ी, माफ कर दे। उपरहा मुसवा कोरा ला जोर के भेजेस रे हत्यारिन, तोर असन नारी ला तो धिक्कार हे। अरे, पहली बात सुन ले, ओकर बाद निकल दे। समझ गेस? का? अरे, तोर असन ला धिक्कार हे, चुल्लू भर पानी। मैं मर गे दाई। माई लोगिन ला कभू सुख नी मिले मौसी, ए दाई करलात हो, झंडू बाम लाबे तो। कोन हे? सुन, सुन इतिया। का हो? अरे इही ला कहिथे, तोरे असन ला कहूँ ए हमर बस्ती के महतारी मन कर दिही, त रे हत्यारिन मन ला भांटो मन कुचर डरही। सुनत हस? का? इही नारी ले बड़े बड़े देवता मन जनम लेके आए हे। अरे इही नारी से हर मनुष्य के अवतार होथे। आज तैं नारी नाम में कलंक हस रे हत्यारिन। इही ला कहिथे, अरे नारी नारी मत कहो, नारी नर के खान, अउ नारी से नर होत हैं ध्रुव प्रहलाद के समान। अरे हत्यारिन, नारी के नाम में तैं धब्बा हस। एक झन नारी ओ रिहिस, जेन पूरा देश ल चलाइस। एक झन नारी तहूँ हस, आज अपन घर ल नहीं चला सकेस रे हत्यारिन, तैं मोर घर ले निकल जा। मैं? सुनत हस? का? एक झन कोन नारी जेन देश ल चलाइस? अरे कहत लगे इंदिरा गांधी, जेन पूरा देश ल पूरा चलाइस। अउ आज तैं ह अपन घर ल नहीं चला सकेस रे हत्यारिन, तैं ह मोर घर ले निकल जा इहाँ ले, नहीं तो जाड़ जुड़ के बेर मार नहीं खांव। जाड़ में एकदम जनाथे। सुनत हस? ठीक हे, मैं नहीं मारों। लात के देवता कहूँ बात मान गे, त ओला बाते मानना चाहिए। पाँव परत हों जोड़ी। सुन, सुन पहली। लाज के देवता कहूँ तहीच गोठिया ले इंदिरा गांधी। चल जा भाई, जा। का हो, का मोला माफी दे दे जोड़ी। सुनत हस? का? अरे मैं तोला का माफी देहूँ? हाँ। जब तैं अतेक बड़ रटन पकड़ के कहत हस, ए जम्मो हमर बस्ती के बइठे, हाँ। दाई दीदी भाई बहिनी, ई मन अगर कहूँ माफी दे दिही, काबर मैं इखर ले बड़े नी हों, मैं इखरे मन के लइका हों, ई मन अगर कहूँ माफी दिही ना, तब महूँ तोला माफी दे सकथों। एवो मैं अतेक झन के पाँव परहूँ त मोर बिहने हो जाही ओ। बिहने होही चाहे 3 दिन लगही, 3 दिन। एक एक करके पूरा पाँव पर। मैं सब झन ला माफी मांगत बहिनी, अपन ननद डेढ़ सास आही तेला अपन बहिनी सरी मानहूँ, नहीं त इसने मोरे सरी मार खाहू, करलात ले ईमान पिरात हे। ए दे, मैं माफी मांग डरे। मांग डरे? हाँ, मोला माफी दे हस, हाँ, कह दे। माफी दे दे दाई। हाँ, किहिसे। दे दी। काबर नहीं दी? ए हा तो तोर पक्ष के। तब? अब मोर पक्ष के मन दे दूँ नहीं, भूल पूछ लेथंव। दे देस ना गा। कोन ला? ओला नहीं पूछों, फट लेके दियो। ए मेरा। ए, तोर पाँव परसियन, हाँ? ए बता, एला तैं माफी दे हस गा? पाँव परत हों गो, दे दे। ले दे दे। दे दे। हाँ। ए दे, सुनत हस? त सब दे दिन ओ, दया मारी। ए ते मेर आ तो। कौन? ए रे, ए रे बाबू रे, ए रे, ए रे। ए मेर खड़ा होत रे। एक बार पाँव पर। ले कृष्ण भगवान, मोला माफी दे। सुनत हस? अरे, ई मन तोला माफी दे दिस त मोर डहर ले माफी हे। हाँ। लेकिन आज के बाद अइसन गलती मत कर। नहीं करूँ जोड़ी, मैं आज के बाद अइसन गलती नहीं करूँ, मैं तोर पाँव परत हूँ। ले। हमर भाई आही, बहिनी आही, हम गरमे गरम खवा। ए दे, महतारी हो, अभी हमन आप मन ला नाटक देखाएन। ए नाटक के नाम रहिसे तिरिया चरित्तर। नारी मन कइसन टाइप अपन घर ला चलाथे अउ कइसन में अपन घर ला उजाड़ घलक कर डरथे, एकरे बारे में देखाएन। करिया रे, तोर मया मा भुला गे रे। झुलझुल के गोरी वो तोर।